अरे यार, रुक भी जा, तैयार होण लाग रही हूँ। हाँ, अच्छा, ठीक है तो। हाँ, प्रीति? जल्दी आ जाऊंगी मैं। हाँ भाभी। के बात? किमे और भी काम कर लिया कर, सारी बार फोन का लागी रहवै। भाभी, कॉलेज तै फोन था। किसका यो नंबर? यो तो मेरे दोस्त का है। कौन है दोस्त इसी? छोरी है, कोई छोरा है? है तो छोरी है, वो पूछे थी कॉलेज में किस टाइम आओगी। बेरा कोनी प्रीति, मैं जब भी देखूं ना तो यो ही नंबर ऊपर पावा है। तो भाभी, तन्ने के मतलब है उससे? फोन मेरा, दोस्त मेरी, बात मैं करूं। प्रीति, किमे बात नै समझाऊं ना तो समझण की कोशिश करया कर, सिर नै ना आया कर। इतना बोलणा अच्छा कोनी हुंदा छोरी का। भाभी, अपणे काम तै काम राख्या कर, मेरे गेल ना घणी जिद्दी मत करया कर। प्रीति, मैं तेरी भाभी हूँ अर गलत शिक्षा ना दूं। जो थम लक्षण करण लाग रहे ना, जै बाबू नै बेरा पट गया तो थारी खैर नहीं है। लक्षण? के कहणा चाहो तू? के लक्षण खराब है मेरे? जो खुद खराब होया करे ना, वो औरां नै भी खराब ही समझा करे। प्रीति, इतनी तेज बोल के ना और अपणी गलती नै छुपाण की कोशिश ना करे। गलत तो गलत ही हो है और तू गलत सै। अच्छा, मैं गलत हूँ, तू सही है। जो खुद गलत होया करे ना, वो औरां नै गलत बताया करे। के बोलण लाग रही है? दिमाग में खराबी हो रही के? मेरे तो दिमाग में खराबी, तेरे कित कित खराबी, नू तो बता दे। सारी हाण चुगली चाटे करी जागी। चुगली चाटे वो होया करे के बाहरल्यां नै कह के आंदी हो। तन्नै समझाऊं और समझण की कोशिश कर ले ना, ठीक ना रहेगी। मेरी बात सुन, इस घर की ना बहू है तो बहू बन के रह, फालतू बकवास मत करया कर मेरे गेल। छोड़, एक तो मारूंगी ना, छोटी है, हिसाब से रहा कर, ठीक सै। कदे ना मारे, अपणे ना काम तै काम राख ले, नहीं तो घर तै बाहर पाओगी। मैं तो काम तै काम रखूं, फिर तू तेरे लिए देख ले, करण के लाग रही है। मैं चाहे किम्मे करूं, कित्ते आऊं, कित्ते जाऊं, तन्ने के मतलब उससे? अच्छा। बहू है, बहू की ढाल रह, मेरे ऊपर ऑर्डर चलाने की कोई जरूरत ना है तेरे। इस घर की इज्जत तेरे हाथ में है, ठीक सै? जै कोई ऊंच नीच होगी ना, तो बापू बाहर ना लिकड़न जोगा करो मैंने। भाभी, ऊंच नीच तने मिनट में दिखा दूंगी, बस मैं नू सोचूं तू मेरी भाभी है ना, तने मिनट में बेरा लाग जा क्या ऊंच नीच। दिखा दोगी, या तो मेरा भी जचली, मानना तो कोनी ना। कई बार समझा के देख लिया, और मानण कोनी लाग रही है। बिघन रचवा के रहेगी तू, नू कोनी रहे। बिघन होवेगा वो तो, जे तेरे लक्षण रहे तो। हाँ, तेरे बरगी छोरी जिस घर में पैदा हो जा, तो उस घर में ऊंच नीच होण दी बार कोनी लगा कर है ना। नू कर, जाके अपना काम कर ले, मेरे गेल घणी जिद्दी मत बांधे, कई बार समझाई तेरी ते बात है। एक बात बता, तन्नै अपणे बाबू की इज्जत का जमा ए ख्याल कोनी? अरे, मैं तो गंडे डोरे बनाऊं ना, इज्जत का ख्याल कोनी, के करूं मैं? सीधी कॉलेज तै घर आऊं, घर तै कॉलेज जाऊं। गंडे डोरी बनावणा ना कहंदा उसनै, गंडे डोरी नुए कोनी बना करे, दिमाग हो है और विद्या पढ़नी पड़े उसमें, और तू तो इसे लक्षण करे है जिसमें नाम लेंदे नै शर्म आवे। चली जाने, काम कर लेना अपना, किमे सुनेगी नहीं मेरे मुंह तै बे। हाँ, या तो दिखा है, दाबना होया करे ना, वो नुए करया करे सै। चली जा, नहीं बताऊंगी तो नहीं बे। कितनी बोले, पटर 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 पटर, चुप भी ना रहे। फोन कर लो उससे, बढ़िया दिमाग खराब कर दे सबसे पहले। हेलो, हाँ यार, अच्छा, हाँ ठीक है, मैं आऊँ हूँ, स्टेशन पे मिल जाइयो। नराया डंगा जाम आया, पाड़्या था, फिर जाम गया। राम राम ताई। ए, राम राम बेटी। के बिरड़ बिरड़ कर रही है आप यहाँ पर? के बिरड़ बिरड़ करूँ थी? यो डंगा जाम रहा सै, मका पाड़ दूँ री, वो हफ्ता को है, पाड़्या था, फिर जाम गया। तो इसती तो छोड़ दे, मैं नू कहूँ थी। हाँ। दे बुरा तो मैं नहीं है, नानू को गया और एक की दो लावे सै। के बात होगी ये? ए, के कहूँ थी, ई प्रीति ते के दिक्कत सै थारे मंजू ने? ना, म्हारे तो कोई इसी बात कोनी, फिर ननद भावज सां, आपसरी में मजाक करती होंगी जीजी। ए ताई, इसे के मजाक होया करें, जमा कड़ियां में को लिकड़े सै, आपणे तो भीत के भीत लाग गए है। छोरी लिकड़े सै के बहू लिकड़े सै? ए बहू लिकड़े सै ताई, तन्ने के बेरा कोनी, अक तू उस टाइम पे घरां ए ना रहंदी। फिर थारे घर में काम कोनी है बेटी, जो म्हारी बात सुणो? चलो बालक सै, मजाक करती होगी भाभी गैल। ताई, मजाक कर दियो ना, वा बात अलग सै। अर मैं तो पड़ोसण सूं, सारी बर का उठ बैठ सै, जब बताऊं हूँ। और सुणे ना, वो तमाशा तो वह देखेंगे। इब नू बता, वा छोरी ने किमे कहेगी, पड़ोसी और दो बात बनावेंगे, तो भूंडा कोन लागे के? अपनी बेटी मानां हां, जब बताऊं हूँ मैं तो। ना बेटी, या बात तो तन्ने ठीक कही सै। अर जो छोरी में भाई ठीक सै, वा ठाडू बोल गई होगी, मैं उसने समझाऊंगी। ना, अच्छा कोनी लगदा ना थोड़ा। हाँ। अर फिर न्यू कहा करै, अक सीखेगी बाप का घर अर करेगी अपणा घर नै। इब या उरै इतनी बोलै सै, तो आगे फिर या के बसावेगी अपणा घर नै? तो वो ए तो, इब नून तो वा गोले, नून तो वा। इब न्यू सोचेगी, भाभी भी न्यू बोलै, तो तू भी न्यू बोल। सीखे तो भाभी तै गी। अच्छा, इतनी बड़ी बात होगी। अर मेरे तै ना बताई, ना तो मंजू नै बताई, ना प्रीति नै बताई। अर बेटी तन्नै बता दी, तो ले मैं उसनै समझाऊंगी अर धमकाऊं भी गी। जबे तो कहूँ हूँ, तू आड़ै डंगे पाड़न में लागी रहिए, मैं सींग फंसाए खड़ी रह है। न्यू छोरी स्याणी हो रही है, ब्याहणी भी सै कहल नै। अर इब्बे किमे सूर सीखेगी ना, जबे काम आवैगा। सही बात सै। लड़न में टेम काट देंगे, फिर उस बळ सासरे में रोले माचेंगे। ना, आज तो फेर उस छोरी नै धमकाऊंगी, अर जब मंजू में गलती होगी तो उसनै मैं समझाऊंगी। अर बेटी, तन्नै तो बढ़िया करया जो तन्नै मेरे तै आके नै बताई सै। इब यो थोड़ा सा अड़ंगा है, अर किमे या झाड़ू झूड़ू काढ के नै जाऊंगी बेटी मैं। और सुणा तू, तेरे घर की ठीक ठाक सै? और तो ठीक ठाक ताई। घर में जाके आई थी तू? हाँ, गई थी। अच्छा। और दो रात डट के आई थी। अर सूट भी बढ़िया पहर के आई सै, भी कहना तो और भी है। माँ बाप जीवैं इतणे लियावां हां। भाई भाभी तो किस के हैं ना। को सौआं में एक बढ़िया लिकड़ै सै। देख बेटा, ऐसा है, अक भाई भावजा का तो एक नाम बड्डा सै, बणे रहो। बाकी माँ बाप जो दे देवैगा बेटी नै, वो भाई भावज के देवां सैं? मन्नै देख ले, देख, मेरी माँ जिया करती, सुथरा दे दिया करती। अरे इब तो बेबे ठीक सै, बुढ़ापा आ गया। के करै ताई, न्यूए चाले जा है, न्यू है, जाए ना अच्छा बोल लेंगे ना, वो भी बहुत सै। इब कई घर तो इसे हो रहे हैं, मुंह तै ना बोल रहे हैं। ना बेटी, माँ जिया करती, बाप जिया करता, चली जाया करती, महीना में दो चक्कर काट आया करती रही। इब तो बेटी मन्नै तो साल भी हो जावै, 6 महीना भी हो जावै। नहीं, इब तो न्यूए चल रहा है। अर बुलाओ तो बुलाओ, ना तो कोनी बुलाओ बेबे, अगले का छोरी रही। के करें, ठीक सै ताई, मेरा भी काम पड़या है। हाँ, कर ले बेटी, जानती मैं। कर ले। अर देख, मैं बुरा ना मानूं, अर कोई इसी बात हो जाए ना, मैं घर ना हूँ, तो धमका दिया कर। ना, ठीक सै। पड़ोस के काम आवैगा, यो ए काम आवैगा। अर पड़ोसी घरां आपां तो जमा एक घर मानां। एक घर है ना, तेरी बात में दम सै बेटी, अर धमका दिए, अर मैं भी कहूंगी, ठीक सै ना? ठीक सै ताई। हाँ, अच्छा बेटा। ठीक ताई, राम राम। राम राम बेटा, राम राम। देख, बहू तो ठीक कह के गई सै, मैं धमकाऊंगी। अर पड़ोस में तो भाई वा बात सै, ऊंची आवाज तो थोड़ी ही बाहर आवाज आवेगी, तो वा तो भली ए सै जो मन्नै कहेगी आके ना। चलो, लाइट, लाइट, मेरा ना रे, हम किधर ले जाएगा मेरा ने? चलो भाई। हाँ, राजवीर राजा। के तैयारी करवाण लाग रहे इसकी? अरे तैयारी के, इनमें ग्रीस ग्रास दुआ था। अच्छा। वो ट्रैक्टर में आओ, हम बांध बूंध करवा। हाँ, ठीक सै, टाइम पर ग्रीस दिया जाने, तो ये जाम कोनी हो भाई, बढ़िया है। ठीक है। अच्छा, मन्नै को था। हाँ। यार, गाम में एक गलत काम हो गया, तन्नै बेरा है? क्या कहा? ये गाम का तो बाईपास नहीं लिकड़े थी। हाँ। वो मुला आले न्यू का सट्टे ले लिया। हाँ, तो सट्टे तो लेवेंगे, उनकी जमीन आ उठै प्लाट सै बीच में, वा फिरनी सीधी कोनी, उठै तो जो सै कट हो जाए, न्यू मोड़ खाओ है। भाई, मोड़ में नुकसान सै, सुन मेरी बात, चल मान लिया, कोई बात नहीं, उनका प्लाट आ गया, मुआवजा मिल जाएगा भाई। फिर मुआवजा तो जिब मिले ना, जिब अगले बात करें, पंचायत तो उनने बात कोनी करी, पंचायत सीधी काढण लागी, तो वो क्यों काढण देगा? के तो उसने बदला में जगह चाहिए। या तो बात ठेकेदार तो हो भाई, देख, म्हारे बदले में या तो प्लाट दुआ दे हमने कोई। हाँ, वही तो बात है। या फिर हमने पीसा दे दे इस चीज का। इब न्यू बता, अभी ये सीधा बाईपास जा, इसमें तो एकदम कट मार के न्यू ले जावां तो बहुत फर्क पड़ गया उस चीज का। अगले का नंबरी प्लाट सै, समझ गया? सै तो भाई, कीमत तो है। और उठै फिरने के ऊपर तन्नै बेरा कीमत के हो रही है प्लाट की? तो राम राम की पंचायत कर ले भाई, तेरे बरगे सज्जन आदमी घणे सै। हाँ, तो जरूरी था कोर्ट में जाके सट्टे करवाना होता? हैं? नहीं काढण दे अगला, के इलाज है उसका? ये वो ठेकेदार रो था, न्यू बोला जी, मैं तो जिराले करे ने उड़ाल कर लेता। और इन जाके मेरे नाम से सट्टे ले लिया बड़ा। वो तो वो फिरनी फिरनी क्यों, वो नाले लिकड़े थे। हाँ। इस पे अपना बपड़ वाला रोड पे। हाँ, हाँ। वो भी आधे बने सै, आगे वो भी बंद हो गए। बता भाई। वो बीच में एक दो मकान आओ है, इब न्यू बता मकान पंचायत कड़े तै तुड़वा दे भाई। राम राम कौन तुड़वा, कोर्ट का काम सै। कोर्ट का काम है, कोर्ट का काम है, कोर्ट में लग जाए 6 महीने और कोर्ट में लग जाए 2 दिन। चल ठीक सै, कोई बात नहीं। मैं भी खेत कानी गया था, मैं भाई बड़ा बड़ा कर ले, ये बात तो ना। अपना भगवान की दया से बढ़िया फसल होगी और सारा काम सही हो गया। और भी किल्ले लिए हैं आगे खातर? दो तीन किल्ले और लिए सैं। मैं बता लो भाई, मिला थे पड़ोसियां के। हाँ। मैं भाई बस ले लो। बाद में देखांगे। ना, है कि नहीं? सही जी, न्यू हो ना, जिब अपना काम ही यो रह गया, तो न्यू बता और करना के? एक बात और सुन भाई। अच्छा, आजकल तो वाए बात सै, खेती भी पीसे की सै, काम तो करना ही कोनी। भाई, सारा काम मशीनरी का। हाँ, वो तो पीसे की खेती है। अपना टाइम था अलग। इब या लिया मान ले, देख, कितने रुपये आवै, कोई अंदाजा ही कोनी। पहले एक आदमी मुश्किल तै जो सै एक दो फुट करया करता, अर इब एक आदमी 100 किल्ले कर ले है। कर ले है तो साधन हो गए ना भाई। हाँ, वही तो बात है। इब लामणी का बेरा पाटण नै है, और भाई बोण का बेरा पाटण नै, सड़ सड़ काम हो गया है। और सब परिवार राजी सै? हाँ। चल ठीक सै, फिर मैं जाऊँ फिर। ठीक सै, 10:30 हो गया, वो आया कोनी, मैं तो उसकी बाट देखूँ था। आ जाएगा कोई ना, कित जाएगा। हाँ भाई। ठीक सै। आणा तो सै, जब टाइम दे रखा था तन्ने। और मैं फोन करूँ, दिखाऊँ उसको तो। मार ले घंटी एक बार। ठीक सै। ठीक है भाई। राम राम भाई। राम राम। हेलो। अरे आ जा यार, मैं उरे गाम में खड़्या हूँ, उरे इसका हीरो तो रह, तेरी बाट देखण लाग रहा। फिर पाछे न्यू बताओ, धरती सूख जाएगी, फिर पाछे के करेंगे भाई? 5 मिनट का नाम ले थे, फिर अन कितना टाइम लगाओगे? दिखते भी कोनी किते। आगी के महारानी? हाँ, आ तो गई। 5 मिनट का नाम लिया था यार, 2 घंटे में आई है। यार, आगी भाई, बहुत बड़ी बात है। इसा के हो गया? यार, घर के जीणे ना देते, तन्ने बेरा तो है मेरी भाभी का। इब कत्ती फंस गई मैं तो, ना किते आण की, ना किते जाण की। हर चीज में रोक टोक करण लाग गी बा। ना तू फोन पे बात करदी, ना तू मिलण आंदी, और के करेगी तू? एक काम कर, यो फोन तू ही राख ले, ठीक है? इसने देखे जाइए, फोन करी जाइए इस पे। जिब मन्ने तेरे ते बता दी कि मेरी मजबूरी हो रही है। इस फोन का मैं के करूंगा? मन्ने तो तेरे ते बात करनी है कि फोन ते करनी है? फोन ते करनी है तो म्हारे घर ना घणे फोन है। घणे फोन है यार, मेरी भाभी मन्ने जीण ना देती बिल्कुल भी। के कहवे है? कहवे के है, न्यू को सारा दिन बात करी जा, तेरे लक्षण खराब है, फलाणा है, ढिकड़ा। मैं कोन रहूं यार उड़े। तो उसने बैठ के समझा दे एक दिन, न्यू कह दे कॉलेज की पढ़ाई सी हो है, लेट भी हो जा। कोई न्यू कोनी, लेट होगी तो छोरियां ते बात करे, या गलत है तू। न्यू कह, तू म्हारा काला मुंह कराओगी, तू किते जाओगी, तेरे बाप की तू इज्जत का दाग लगाओगी। उसका तो काम सै कहण का यार, घरक्यां का तो, तू अपनी मस्ती में रह। अरे तेरा फोन पकड़, मेरे ते क्यों देवे है? यार, मन्ने तेरे गेल रहना है, इब मन्ने घर ना कोन रहना। यार, रहना तो मन्ने भी तेरे गेल ही है, पर वो टेम इब आया ना है कि आपां ब्याह कर ल्यां। यार, कद आओगा वो टेम? जब मैं मर जाऊंगी, जब आओगा वो टेम? तू किसी बात करण लाग रही है? तेरे मुंह पे मारूंगा आगे तै या बात बोल दी तो। तेरे बिना है कौन मेरा? मार सको, कोई सॉल्यूशन तो ना कर सकते? सॉल्यूशन बताण तो लाग रहा, कोई दिन एडजस्ट कर ले, फिर आपां ब्याह कर लेंगे। मैं कोन रह सकती वहां पे घुट घुट के, मन्ने लेके जाओ तो बताओ, ना तो मैं मर जाऊंगी। अरे पढ़ाई तो पूरी हो जाए एक बार, तेरी भी मेरी भी, पाछे देख लेंगे। तो इस तरीके से पढ़ाई तो पूरी कोनी होवे, वो मन्ने घर में बिठा लेंगे। कोई कोनी बिठावे, तू आराम तै कॉलेज में जा और आ, घरक्यां का शक ना होने दे जम्मा भी। तो मैं तो आराम से आऊँ, आराम से जाऊँ, लेकिन वो तो ना समझते इस बात ने। समझेंगे यार, वो तेरे घर के हैं, कोई दूसरे थोड़ी हैं। अर बालक ने कह दिया करे, न्यू कोनी उसने दिल पे ले बैठे है। इब तो भाभी बाबू ने भी कहण लागी, के छोरी नू नू करे, नू करे, सारा दिन फोन पे लागी रहे। भाभी ए तो कहवे है, भाभी ने कहण दे, माँ बाप तो ठीक सै हैं। यार, शर्म तो आवे है ने, घरक्यां के ऊपर के सोच बीतती होगी। तू टेंशन ना ले, चाल इब चलांगे, तन्ने किमे खुआ पिया दूंगा, आजा। मैं ना जाऊं, तू मेरे ते वादा कर के आपां जल्दी एक दूसरे के हो जावांगे। अरे वादा है यार, तेरी पढ़ाई पूरी होंदे शादी कर लेंगे आपां ही। ना यार, मन्ने ना लागता कि तू मन्ने ले जागा। सवेर का किमे खाया है? कुछ ना खाया। कुछ ना खाया ने, चल आ जा तो। सुणै है के? तो भाई बहन के काम लागी रे। मैं तो थारी ए सुणू सूं, और किसे की सुणन नै कड़ै टेम सै मन्ने। बैठा ना, रोटी खा ले जा, खेत में जाणा मन्ने पाछे। तो ल्या दूंगी रोटी तो, इसे के ताते खा रे जमाए। पाछे वे ठंडी हो जाएंगी, फिर हूँ कोन भाऊंगी। ठंडी होण नै तो अभी पहली पौड़ी खाए कौन सा दिन है, इब तो अधर की बनाऊंगी गर्मा गर्म, जिद ल्याऊंगी घाल के नै। बनाइए ना हलवाई तन्ने इतनी। अच्छा, मन्ने काल बणा दी थी, वो तो न्यू कह के न्यू छुड़वा दी, और चुन चुन के नै जिद बणानी पड़ी। नखरे तो थम मिनट मिनट में करो सो, मैं तो चून ठा के धर दिया। अरे बनवाओगे ना, जिद बणा दूंगी। मैं न्यू कहूं थी, अपणे खाली बिंदोले सामड़ रहे सैं, वा दूध की धार जम्मा दो घूंट देण लागी। सारा दिन पारे कोन पड़दा ना, चाह चाह में चला जा है सारा दूध। थम उसने गेरो सो के चटाओ सो? चटावां तो इतनी पड़े पावर खुआवां सां, और खाओगी ना जिदे दूध देओगी। तो इतने इतने थोड़ी गेरा करे, 10 दिन कोनी ले होए हैं, तो दो भैंस हैं, दोनों भैंसां में कितना कितना पड़ै सै? तो भागवान, दोनों की न्यारी न्यारी बोरी आवै सै, बिंदोला की खळ की। न्यारी न्यारी बोरी आंदी हो चाहे बेशक तै, किमे खुआवांगे ना, जिदे दूध देवेंगी ढंग तै। Our new तो चाहे दलिया खुआ दिया करो, पाछै न्यू कहोगे दूध पतला सा, पतला सा, पाणी गेरण लागी। तो दलिया तो पड़ै ए सै, बिंदोला में कोनी पड़ता। खळ बिंदोले ना गेरियो, एकला दलिया दलिया दे दियो, पाछै बताइयो फेर मन्नै। न्यू बता, तू लाल ताती क्यां तै हो री पहलां तो, और बातां नै छोड़, खळ तो ले आ जाएगी। लाल ताती तो क्यां तै कोनी हो रही ना मैं, बस न्यू ए सिर में दिक्कत सी हो रही थी, अर भरोटी भी ल्याणी पड़ी है, अर वा छोरी किमे काम कै हाथ लगांदी नहीं। तो छोरी की पढ़ाई सै इबी, पढ़ लेण दे उसनै, पाछै काम ए ना करणा सै। फिर मैं कद नाटूं पढ़ण खातर? तो कहवै तो इसे ढाळ सै, छोरी काम ना लगांदी। खेत में मेरे गेल चली जावै भरोटी। दिमाग सटक लिया मेरा तो। कोई ना, थाम दिमाग नै शांत राखो। मैं न्यू कहूं थी, वा मेरे गेली चली जा नै, पाड़ भी ल्यूं अर ठुआ ल्यावै मन्नै, मन्नै थोड़ा सहारा हो जा, उड़ै किसकी बाट देखूंगी? भागवान, छोरी की ना पढ़ाई थक जाई खामखां ए, वा तेरे गेल जाओगी आओगी, इसा उस पर चालणा कोन जा, वा तन्नै बेरा आंदे फेर खाट में पड़ी, मेरे पैर दुखैं सैं। घणी लाडली सै ना वा। ये लाडली सै, एक कह रहेगी, दो तीन हो तो फेर बात थी। मैं न्यू कहूं थी, थम उस खेत में जाण की तो टाल कर द्यो, अर अपणे इसमें चाल पड़ांगे, टुकड़ी आळे में, अर मेरे ती भरोटी ठुआ लेइयो। चुपड़ी चुपड़ी बात लगाणे तो लुगाई तेरे पे सीखै कोई। आपे ठा ल्याऊंगा मैं। ठा ल्याओगी? हाँ, ठा ल्याऊंगा। सच्ची? ल्या, फेर तो मैं रोटी बणा द्यूं तावली सी। होगी राजी। रोटी घाल के नै आगे हो ले। नी ठा ल्याऊंगा भरोटी मैं। हाँ। कसूता निरभाग आदमी सै। पहली तो मीठा मीठा बोल के भुलो ले सै, अर पाछै इसा के भुलोई में आवै सै तू? हैं? हैं के थी? अच्छा, ठीक सै, ल्याऊं सूं रोटी घाल के नै। किसे टाइम भी ढंग तै बात कोनी करै ना। छोरी जा ली के? जा ली। बेरा कोन तेरा आंधा माथा आली। सबेरे तैयारी करके ना अर नाश्ता पाणी करवा के जिद भेजी थी, अर इब थारे खातर बणा ल्याऊं सूं। बणा ल्या जा। 10 बज रहे सैं, इब तो इसने रोटी को बणाई इसने। मैं न्यू कह री थी। हाँ, बताओ। छोरी खातर छोरा देख ले, स्याणी हो री सै। अरे स्याणी, छोरा तो देख लेंगे, अर कई जगह कह भी राखी है। मैं न्यू सोचूं था, मैं इसका जो है ना, एक साल रह गया पढ़ाई का, इसकी बीए पूरी हो जाए है, पढ़ लिख लेगी तो जिंदगी बन जाएगी छोरी की, किते लाग जाएगी। ठीक कहवै है। हाँ। बालक के एकदम तो मिल जावेगा, ईब देखेगा जब किते जाके ना, एक साल तै बात बनेगी। तो तू के सोचे, मैं ठाली बैठ्या हूँ? 10 जगह कह राखी मैंने, लेकिन कोई बालक हिसाब किताब का देखेंगे। हाँ। जब भी तो न्यू लुगाई बात है, तड़के ते कै रिश्ते ले ले और कै कर दे। छोरी की आजकल तन्नै बेरा है कितनी डिमांड सै, लेकिन बालक देखां कोई लाग्या लुग्या। लाग्या लुग्या भी, और फिर तन्नै एक बात और बताऊं सूं। घणी बोलै सै, इसनै थोड़ा और धमकाइए। देख, बेटी नै मत समझाया करे। बाप तो जब जमाना आँख के ऊपर के पाणी आ ले ना, तन्नै बताऊं, जब कहा करे, बेटी नै मत समझाया करे, बेटी सीधा जा, सीधा। माँ बाप की इज्जत, खानदान की इज्जत, बेटी के हाथ में हो। वा तो बात ठीक सै, इब पड़ोस में तो वा बहू आई थी, बोली, अक ताई, भाई, 24 घंटा का काम सै यो, अर थारा छोरी भाभी गैल घणी जिद्द सै। तो वा बहू ठीक कह री थी, तो बाप तै घणी डरेगी, माँ तै ना डरे, माँ कै तो सुई हो जावेगी। चल, मैं तो धमका दूंगा, न्यू सै, तन्नै बताऊं मैं, नणद भावज की होया करे, तन्नै न्यू ना होया करे स्याणा, इब अपणा तो घर ना समझ ले, छोरी सै, छोरी समझ करके ना सर पे बिठा लिया, आगला घर जावेगी, उड़े तो उलाहणा आवेगा, तो के फायदा? सर पे कोनी बिठांदे। अच्छा। काम धंधा सारा सिखाए दो छोरी नै, भाई रोटी बनानी, साग बनाना, भाई घर का बर्तन भांडे का देख, चाहे नौकरी लाग जा तो भी घर के काम तो करने ही पड़े सैं। और कह है तू, तो मैं धमका दूंगा, कह दूंगा, भाई बेटा, तेरे तक किस बात की कमी छोड़ रखी है हमने? इब देखे, आवेगी कॉलेज में तै, अर आके ना, अर फोन में बड़ जावेगी, अर कहूँ ना मैं, तो मन्नै ही धमकाण लाग जाए, तो भाभी नै तो वा के समझेगी? अरे, फोन में आजकल ये पढ़ाई करे सैं। अच्छा। हाँ, आजकल ये लेक्चर वैक्चर आओ ना, सारे फोन ना में आओ सैं, समझा? ये फोन में बुझ जाएगी तन्नै। मैं बेटा के बात, 24 घंटे फोन में लागी रहे, कदे बाबू ते भी राम राम कोनी करे, कदे बैठन नहीं दे रहा। बोले, बाबू मैं पढ़ाई करने लग रही, इस फोन में न्यू फजूला कोनी देखती मैं। अच्छा। हाँ, ज्यादा मन कर मा, चल बेटा ठीक सै, आजकल सब जमीज फोन में है क्या? ये म्हारा टेम में तो के मत थे कोई नहीं है। अरे मैं तो न्यू सोचूं हूँ, मैं तो 24 घंटा उस बहू ने भी ना कहती जितनी छोरी ने धमकाऊं सूं। मैं तो न्यू कहूँ, बेटा उधाणा मत न ल्याइए, और काम भी कुछ थोड़ा घणा सीख ले, रोटी पाणी सीख लेवेगी तो आगे उधाणा ना लेवेगी या। देख स्याणी माँ, न्यू जमाना खराब सै। आजकल जो है ना, सब में आजाद हो रहे हैं, लेकिन मेरी बेटी ने मेरी इज्जत का ख्याल सै। इसी बात ना है, मन्ने बेरा है, मेरे खून पे मन्ने भरोसा है। इसी बात भरोसा तो सै, न्यू तो मन्ने नहीं बेरा सै, मेरा किसा दिमाग सै, हैं? उसने न्यू भी तो सै, अगर मेरी माँ मन्ने जान तै मार देवेगी। तो इसी नौबत आवे क्यों? हम जान तै ही मारण की कोशिश करेंगे, बावली हो रही तू। वो ही समझाऊंगा मैं, जब समझा दूंगा, तेरे तै ना समझती तो बस। और उसके भाई ने कह दे, आमीन ने कह दी पर, ना भाई छोरी की गेली जो है ना, कॉलेज में चला जाया करे, छोड़ आया करे, कोई लिया अपने बालक ने, बालक के थोड़ा और उखाड़ हो गया ना। ये बाप तो जान के अच्छा लगा गेली कॉलेज में, वो तो छोड़ आया मोटरसाइकिल पे लिया अपने। छोड़ आया बस, लिया बस। हाँ, तो फिर? तेरा समझ में ना आई, मैं इस बात ना कह रही सूं, ये भीतां का भी कान सै, छोरी सै, भैया, छोरी की जात सै, न्यू कहा करे। आज तो वा मन्ने न्यू कहण आई सै, अब छोरी थारी सुई बोल सै, तड़के के के कहण आवेगी? हाँ, राम राम है, सोड़ा। हाँ। ठीक सै, मैं कोई छोरे की बात करूँगा, सिल्वन भी कहूँगा, भाई, कोई बालक देख। और? मन्ने बताओ तो था, वो ब्याह रखी ना उड़े, एक छोरा बताओ था, लेकिन न्यू बोला नौकरी कोनी लाग रहा भाई, नौकरी ना लाग रही तो भाई कोनी करा, मैं नौकरी बना दो, खेती बाड़ी तो हम सदियों में करते ना है। ना कोई बिजनेस हो, कोई सुथरा बिजनेस हो। हाँ, कोई भाई हाँ, बढ़िया। नौकरी आला ने भी फेल करा है बिजनेस। प्राइवेट नौकरियां में बतेरी कमाई है आजकल तो, दुकानदारी बढ़िया चल दी होगी तो बोला के करेगी तहसीलदारी, वो क्या करेगी पुराने आदमी। लेकिन न्यू सोचो, छोरी इतनी पढ़ाई कोई बात कोनी, ठीक सै। न्यू कहा करे कि ब्याहण घड़ी, हाँ। हैं? और होण घड़ी, वा टल्या ना करे। जिस दिन का परमात्मा ने लिख दिया ना, तो उस दिन तो भाई ब्याही थ्याही जावेगी। और कोशिश कर रहे सां, फिर सिरसम कटाई पा रही सै, तो कटवा होगा, कट्टा पाए। इतनी के कटवाई जाएगी अपना, सुन गई? अच्छा। हाँ, अपनी थोड़ी बहुत काट लेंगे, मैं और देख लें, ये लेबर की कही थी, मैंने लेबर कोनी मिलती आजकल, बस सही हो रहा है। भाव भी तो बढ़ा दिए। भाव तो बढ़ावेंगे भाई, महंगाई कितनी हो रही है, वो क्या करें बेचारे? 5000 रुपये किल्ला का बताओ ना सर, बोला ढोई भी और काटी भी। तो एक बात बताऊं, पिछली बार 1000 रुपये लिया करते, चार, ना, 1000 की चार लिया करते, 1000 रुपये बढ़ा दिए। हाँ। तो महंगाई बढ़ाई तो बढ़ाओगे, घर से थोड़ी कोई उतरा, मजदूर ने भी रोटी खानी है। कोई ना, एक दो किल्ला तो आपां काटे ले आएंगे। हाँ जी सर, सरकार, सर, सरकार, कोई बात हाँ, कोनी। ओके। एक न्यू कर, नहा ले और रोटी खा ले फिर। ठीक सै, बना दी की बढ़िया रोटी? हाँ, रोटी बना दी। चल ठीक सै, ले मैं नहाऊं हूँ, आ तो घलवा दे रोटी, ठीक सै? हाँ। अच्छा। ए, ठीक सै के मंजू? ठीक सूं प्रियंका, तेरी सुना। मैं भी ठीक सूं बेबी। ए, के करके आओ सै? ए, अड़ंगा गेर के आऊं सूं, रिश्तेदार आ रहे थे, और तने बेरा सै पीणिया खाणिया का। अच्छा, यो भी जुम्मा तेरा ए सै के? बोतल बातल घाल राखी इसमें तो तने। ये तो गेरनी तो पड़ेंगी, न घरां कुकर दचाऊं। हाँ, या बात भी सही। वो तो खंडा दे हैं, ना ल्यावे, फिर तने बेरा रिश्तेदारी आवे, ऐसा काम है, मुंह सुजा के बैठ जा है। ठीक बात सै बेबे, आजकल तो कितनी सेवा कर दो, पीण ना ल्या के दो ने, तो न्यू कहेंगे किम्मे सेवा पाणी कोनी करी ने। उस बिना तो काम में कोनी चलदा। हाँ। तू सुना, के रच रही है? बेबे बढ़िया है जम्मा, मौज हो रही है। अच्छा, फौजी कद आवे सै? ए बेबे, इबे तो आंदा कोनी, छह एक महीन्यां में देखो। अच्छा है। अर घणे घणे दिन चक्कर मारे सै। वो कागरन फौजी टट्टू हो है, फिर आड़े आंदे हो, ऐसे है वैसे है करेगा सारे दिन। रहन दे, तेरा जी ए जाणे सै, जिस तरह दिन काटे है तू। बेबे, वा तो बात सही, फिर माणस बिना किसा घर है? हाँ, कोई ना, जल्दी जल्दी बुला लिया कर। ये मेरे के हाथ में सै, नौकरी तो करनी पड़ेगी। अच्छा। और सुना तो बेबे। कोई साल में, कोई 6 महीने में इसी छुट्टी मिले, जब आ जा है। बेबे, काम तो करना पड़े, हासण की बात सो सै, काम धंधा बिना तो किम्मे ना सरे ना। ना बेबे, ठीक है। तो सही कह सै। चाहे काम किसा ए भी हो बेबे, मन लगा के करे ना माणस, जिदे पार पड़े है। और घरां रह के के कर ल्यांगे, इतनी महंगाई हो रही ना है बेबे, सांझ तक करदी करदी ए कोनी सरे ना। बताण लारी, करदी करदी ए कोनी सरे ना, घर ना बैठी क्यूकर बात बनेगी? और म्हारे तो आप खेती बाड़ी में इसा ए हो सै किम्मे यो भगवान सुथरी ढाल दे देगा, तो किमें हो जा सै। इब ओले काकड़ियां का भी बैर है इन दिनां में। सरसम तो खूब सुथरी आई खड़ी है। खेती आळ्यां का तो यो ही सै बेबे, 6 महीन्यां में आवे तो आवे, अर ना मन मन मुंह धोए रह जावां। वाए तो, अर म्हारे तो छोरी भी स्याणी होण लाग री बेबे, इसका भी किते रिश्ता रास्ता करांगे, ब्याहवां थ्यावांगे, तो के कोनी लागे। ए, सही कह सै। हैं? सुथरी ढाले म्हारे तो खेती में भगवान दे देगा, तो ये है नी, म्हारे तो कोई नौकरी नाकरी भी कोनी तो ना। समाई भी तो करे सै, किसे काम चल रहा होगा, ठीक है। हाँ, डांगरां तै फुर्सत कोनी मिलदी ने, कोई 10 दिन में एक सूट काढूं तो के फायदा सै बेबे? बेबे, टेम ला लिया कर, थोड़ी बखत उठ लिया कर, नू है, दो आने हाथ में रहेंगे ना, तो काम सुथरा चल जाएगा। आए, बखत तक कितनी क उठूं, सोण की भी जरूरत हो सै, ना सोऊंगी तो बीमार हो जाऊंगी। या बात तो ठीक है सै। अर तन्नै बेरा है ना, लुगाइयां का बहम रह, तीसरे दिन नया सूट सिमाण का, जे यो काम सही चल गया ना, तो आंटे कोन पड़ेगी। ए, यो काम भी चल जा मेरा तो, दुकान भी कर राखी दाऊं सुथरी ढाल, जो उस पर नीति तमा काम करूँ तो, फिर डांगरां आला फुर्सत कोनी मिलदा ना बेबे। दो घड़ी बैठण पाऊँ हूँ मशीन पे, फिर के फायदा सै? या तो ठीक है बेबे। अर चल ठीक सै, कोई घरां फेटूंगी, बोझ ना, घर ना तो कोनी आंदी तू, घर ना तो आणा जमा ए छोड़ राख्या सै तन्नै। के करूं बेबे, लिकड़्या ना जांदा। ना ए, आ जाया कर। तू तो चार पांच डांगरां करे है उनमें, अर मैं या एक खोला रह करी हूँ, या ए बड़ में ना आंदी मेरे तो। अच्छा, या मेरा बांध जा, मैं संभाल लूंगी। ना ए, उसके सहारे न्यू टाइम पास हो जा सै। या तो सही बेबे। ओ, ना आऊंगी टेम काढ के। आ जाइए। उनके गाल में खड़ी हो जाए दोनों की दोनों। अपने तो पड़ोसी भी जला हैं। अच्छा, घर ना जाके आई थी, सारे ठीक ठाक सै के? हाँ, सारे ठीक ठाक थे बे। अच्छा, मन्नै तो मेरी सासू बतावै थी। ठीक सै ले। गेर आऊं एक बार भाज के, सिड़ान उठ रही है, मैं आए, एक बात और बताणी याद कर रही मेरे तो। के हो गया? वा कुलदीप आली बहू नू कह थी, अक मेरी सासू के बारे में चुगली करण लाग रही थी, किसका आगे के कह आई तू? ना, मैं तो किसे आगे कुछ ना कही। बेरा कोनी बेबे, पड़ोस का काम रह गया थारा तो, नरी जली मरै सै तेरे ऊपर तो वा। इतने बेरा न दूती सै वा तो, नू सोचै है, ये राजी बोलना कुकर है। हाँ। नून की नून लाण तो मतलब है ना, अपणा तो पैड़े पड़ी है, और अपणा भी बजवाओगी वा। इसी सी ना सुण्या कर तू किसे की। बेरा कोनी बेबे, नरी वो करण लाग रही थी। और देख, अपणी तो आज ती कदे बिगड़ी कोनी है, और ना आगे बिगड़े ने। ये तो ठीक है। वाए सुहाण तो कोनी हो रही लोगां के। कोई ना, जाण दे, लोग तो बोलण के होया करें, आप इन्हें के फर्क पड़े सै? हैं, और आंदी जांदी रहा करे, औरां का भी नू आँख चसी रहवै, अक भाई ये तो एक रहवै है, लड़ाई गुड़ाई इनकी तो कदे होंदी ए कोनी ना। इब तो दो चक्कर फालतू काटूंगी मैं थारे। और के? जो जले ना, उससे दूनी जलावे। अरे वो ही तो दर्द सै। जबे दर्द तो और ठीक सै, बोझ मर जाएगी, फिर नू कहेगी, बेबे ने जोटा ओड़े लुआ दिया। ए, खाली पड़ी सै, ल्याऊंगी पाणी बे। अरे राम। उस बर्मा का छोड़ दिया पीणा हमने तो। कुई का ल्याऊंगी। के करण जा रही थी तू? ए, कुई का ल्याऊंगी, मैं उड़ै जाके आई सूं, एक जणी का धोरै काम था किमे। अच्छा, ये नाड़ जब किनू है, मैं मखा भरया ले रही है, बेबे बोझ मर गई। अच्छा, भरया और तो नाड़े कोनी ला रे। एक कईयां के डटिया ना करे, पकड़े भी ना। चल, ठीक सै बेबे। हाँ, अब तू आ जाया कर बेबे, मन्ने टेम ना लागे तो। मन्ने सै टेम। ए, तू डाला पड़ रही है, तू तो 10 डांगर बांध रही होगी ना, तो भी टेम काढ लेगी। आए, टूक खाण नै टेम कोन लागे, हांडण फिरण नै कड़े टेम लागे था। म्हारे तो मेरी सासू घणी है सै, वा हांड्या हुआ सारी बाण बाह लिया धोरै। और वा बता दे मेरे तो राजी खुशी किया कि ना। ठीक सै फिर। ठीक सै बेबे, हैं? घेर आ। और घेर घणी है बाहर खड़ी ना। करी थी यार मन्ने घरां बात, मेरी माँ नू बोली छोरी ले आइए, एक बार मैं देख लूंगी। अच्छा, फिर ले चलो, देरी क्यों करो? ले तो चालूं यार, फिर नू है, घरां भाई भाभी भी है, के बेरा उनका पसंद आवे ना आवे, माँ का आ जा, या टेंशन है मेरे तो। एक बात बताओ, जब माँ ने हाँ भर दी, तो भाई भाभी भी कर लेंगे पसंद। यो तो देखो आगे के होगा, मेरे हिसाब तो कर ही लेंगे, माँ की चाल है क्योंकि म्हारा तो। अच्छा, आपके हिसाब ते नू कोन कहते कि पसंद कर ली? फोटो तो पसंद आ ही गया। अच्छा। ये देख और लेओगी इतने। फिर चालां करने? चालांगे, आज कोनी, काल चालांगे। यार, क्यों देरी करां आप? आज इतनी आपने बता दी घरां ने, तो ले चलो अब घरां ने मन्ने। मन्ने नू लागे, उससे पहले आप ही घूम आओ किते। हाँ, घूमण की तो मैं भी सोचूं थी, लेकिन फिर इतनी बड़ी आपने बात बता दी, तो फिर तो अपन पक्का चलना पड़ेगा। गर्मी आ रही है। हाँ। मनाली कान चलना के? मनाली यार घणी दूर हो जाएगा, फिर कई दिन खातर जाना पड़ेगा। दूर कोनी, का दिन मेरे चक्कर चढ़े है। चक्कर भी चढ़े है, और भी आपने बेरा हो घर के। 4-5 दिन कॉलेज का बहाना मार दिए, नू कह दिए कैंप लाग रहा है उड़ै तो, और फिर चल पड़ांगे सीधे। चलो ठीक है, मैं करूंगी बात। और बाकी मैं नू कहूँ थी मार्केट जाना था। मार्केट में के ले आओगी? शॉपिंग करके आनी थी यार, ड्रेस देख के आई थी। परसों तने शॉपिंग करी, आज फिर शॉपिंग करेगी। हद है यार, कितनी की शॉपिंग करेगी इसी तू? वो ना दो सूट देख के आई थी और एक ड्रेस देख के आई थी, वो मेरे पसंद आ गई थी। अच्छा। हाँ। तो दुकान वाले ते कह आई होगी? नू तो मैं कह आई थी, फिर वो बोले जल्दी आ जाइए, वरना है ना सेल तो हो रही है वे, फिर निकल जाएंगे वे। तो कोई दिक्कत कोनी, ले लेंगे यार। कब ले लेंगे, जब वो बिक जाएंगे जब। अरे तो और आ जाएंगी, एक सी ड्रेस 10 आवे हैं, नू थोड़ी एक वाए ड्रेस एक। मैं उसी दुकान पे से ले आऊंगी, वाए ड्रेस ले आऊंगी, वो कलर ले आऊंगी। एक काम करिए, घंटे एक में चल लांगे, ठीक से? अच्छा ठीक है, और शूज भी लाने थे। अरे सारा सौदा दुआऊंगा, नू थोड़ी एक चीज दुआऊंगा, एक कोन दुआऊं यार, अच्छी बात करे तू। अच्छा ठीक है, तो कोई बात ना, मम्मी ते कर दियो बात और मेरी फोन पे बात करा दियो। फोन पे बात ते काम ना चले, देखेगी तने। इब मेरी फोन पे बात करा दी, फिर आप मन्ने घर ले चालियो। डायरेक्ट देख लेगी तो फिर फोन पे बात की न्यारी रहेगी यार। चलो ठीक है, जिस तरह आपने ठीक लागे। बाकी और बताओ, रोटी राटी खा आए थे? रोटी राटी तो खा ली, पर म्हारे घर क्यां तो कर ली, थारे घर क्यां तो कौन करेगा बात? यार आपके घर क्यां तो कर ली तो समझो बात होगी। बात होगी, थारे घर के नहीं माने फिर? ना यार, रहना तो मन्ने आपके गेले, मेरे घर क्यां थोड़ी रहना है। फिर भी नू नाराज तो कोनी करे जाऊं यार घर के। कोई बात नहीं, आपां कर लेंगे हैंडल। आपने मेरे गेल रहना, मन्ने आपके गेल रहना है, बात खत्म। चलो ठीक से, देखांगे फिर तो। हाँ। और बता। और तो कुछ ना, वो असाइनमेंट बनाऊं थी, तो रेडी कर ली थी, तीन और पेंडिंग है यार। एक हफ्ता हो गया तने असाइनमेंट बनांदी ने, इब लग बनी कोनी तेरी असाइनमेंट? के बना, तबीयत सी खराब हो रही थी, फिर घर में इसी चीज की बड़े करे है, तो मेरा तो कोई जी करता नहीं। तबीयत खराब होगी? तने बताई भी कोनी यार। यार, यहाँ पे सर में पेन हो था, हेडेक हो रहा था बहुत जोर का। प्रीति, ए प्रीति, कित मर गई है सारी ये? माँ। हाँ। प्रीति तो आई कोनी से इतनी। आए 4:30 हो गए, प्रीति कोनी आई से। तामे देखो इस चीज ने तो, 4:30, 4 कोनी, 5 होण आले हो रहे हैं माँ। इतना लेट आणा ठीक कोनी हुंदा छोरी का, समझाओ कोनी थम जमा भी। आ जाएगी, कोई बात कोनी बेटा, ऐसा है, सहेलियां का धोरै खड़ी होगी होगी, ये फिर के सामान लेण लागी होगी। माँ, इतने इतने घंटे ती के टेम हो रहा, देख दिखा एक बारी। आ जा, घणी ना बोल्या करे, वा तो सही है ठीली, हैं? पराया धन से बेटी ब्याही, अर चिड़िया सी उड़गी, तन्ने तो अपना घर संभालना है बेटा। माँ, मैं कहूँ ना, उस बात ना थम समझण ना लाग रहे हो। मैं के कहना चाहूँ हूँ? के कहना? स्याणी हो रही है, अर इतनी वार ती बारणे बैठी ठीक कोनी होया करे। थमने जमा चिंता कोनी। ए बेटा, कोई बात कोनी, पढ़ाई से, सहेली आपसरी में खड़ी हो जावे, घर नहीं ले जावा आपसरी में, आके आज मेरा जन्मदिन से, ले आवेगी, उसने मैं समझाऊंगी, बुझूंगी क्यों इतनी लेट आई से। माँ। हाँ। मैं थारे ते एक बात कहना चाहूँ हूँ। मन्ने कोन बेरा थम के सोचोगे, के ना सोचोगे, पर जो भी है, बतानी तो पड़ेगी। बता बेटा। प्रीति माँ सारा दिन फोन पर लागी रहवे है, किसे छोरे ते बात करे वा, और मैं कई बार दबड़का दी। माँ, बावली कोनी हो रही, सही कहूँ हूँ, कई बार धमका ली है मन्ने, और मानण कोन लाग रही है। मैं थारे ती बताना कोन चाहूँ थी, फिर आज इतनी लेट हो रही ना, मन में घबराहट सी हो रही है। देख बेटी, मैं भी तन्ने उन बहुआं में ना लगा रही, जो जिसकी बहू इसी सा, एक की चार मिला दे। मन्ने तेरे ऊपर भरोसा है। फिर अपनी प्रीति ऑनलाइन पर पढ़ाई करे है, शक के तौर पर ना ले जाया करे बेटा। माँ, ऑनलाइन पर पढ़ाई करे ना, तो सारा के बीच में भी तो बैठ के कर सका है। तीसरी कूण में बड़ की बात करण की क्या जरूरत है उसने? ये बावली बेटी, सारे के बीच में पढ़ाई होया करे के, या तो एक साइड में बैठ के हो से। माँ, इसी कौन सी पढ़ाई है? दूसरा कोई दिखे जिद फोन बंद कर दे। तन्ने ना बेरा। माँ, मन्ने तो बेरा सारा से, बेरा तो थमने कोनी। और थमने कोई ऐसी बात उकचुक होगी ना, जिद पाटेगा बेरा तो। उकचुक हो जावेगी, के बोल रही से? माँ, मैं ठीक बोलने लाग रही सूं, थारा समझ में कोनी आने लाग रही। चिंता तो थमने होनी चाहिए, और मैं कहूँ उस बात ने भी नहीं मान रहे थमी। ठीक से, आज उसके फोन ने चेक करवाऊंगी अमीन का धोरै, और बात सुन ले। हाँ, माँ। आगे मत ना बोलिए बेटा इतनी। इतनी वा बावली कोनी, अक किमे सबूत छोड़ देगी उसमें। अहे, चट भी तेरी, पट भी तेरी, तू के कहना चाहवे है? माँ, मैं नू कहना चाहूँ हूँ, घणी ये पढ़ ली, इब टाल करवा दो इसकी पढ़ाई की, और कोई छोरा देख के रिश्ता कर दो। या बात है, ठीक से। तेरा सुसरा तो मन्ने काल कही थी, बालक देख ले और छोरी के पीले हाथ करवा दे, ब्याह देंगे। ठीक से माँ, सही है। अपणा भला बखत तो छोरी चली जाएगी ना घर नै, तो सुथरी जात रह जाएगी। ठीक सै बेटा। नहीं तो मन्नै कोनी लागदा अक अपणा उजाला मुंह रह जाएगा। ना बेटा, मैं यो काम तन्नै कह दी ना, या बात ठीक सै, अर मैं तेरा सुसरा नै कह के ना, अर छोरी के पेले हाथ करवा दूंगी, ब्याह देंगे, अर फिर अपणा मूड नै ठीक राखिए बेटा तू। माँ, मेरा मूड नै के हो रहा सै? मैं तो जो बात सै वा ए बताई है, और किमे गलत जोड़ के तो कोनी कही मन्नै। इब थार धोरै नंबर सै, बेरा पाड़ ले उड़ै कॉलेज में तै किस टाइम I थी वा, किस टाइम ना आई थी माँ। मैं पढ़ रही सूं, नंबरां की बेरा सै बेटा, तेरा सुसरा नै कहूंगी मैं। अर देख, दो बात कह भी देवै ना तो सुण लिए, अर वा छोरी थोड़ी हठीली सै, अर वा कह भी देवै ना तो बेटा बाहर पड़ोसियां नै स्वाद मत ना दिए। माँ, मैं भाभी सूं उसकी, अर मुँह आई बोलै ना जिब सुणाणी भी पड़्या करै, इतनी नीची भी नहीं खेंचणी चाहिए अक जमा ए सर पा के बैठ जावै। भाभी कोनी, बड्डी भाभी माँ बरोबर सै, अर वा छोटी नणद तेरी बेटी बरोबर सै। तो या चीज माँ सोचदी कोनी वा, सोचणी चाहिए ना। अच्छा। मेरे ती कहवै उल्टी, अक बोलिए ना, न्यू तो कोनी अक उसनै किमे समझावै, भाभी कै स्यामी कोनी बोल्या करै। अर जो कहूँ ना माँ, मैं अच्छे खातर कहूँ, गलत खातर कोनी कहूँ। अच्छा बेटा। ठीक सै, मन्नै चिंता है उसकी, अर इस घर की चिंता है। मन्नै न्यू बेरा, मेरा सुसरा पंचायत में बात करै है, कोई कोनी बोलण देगा किमे बात होगी तो। ना बेटा, मैं समझाऊंगी अर धमकाऊंगी मैं, ठीक सै ना? अर टेंशन ना ले, जा तेरा सुसरा आवैगा, रोटी बणा दे। टेंशन ना लूं, और बेटी घर तै आई थी, बाहर सै, चिंता भी ना करो। सही है भाई माँ। ठीक है बस बहू, अपणे घर में खुद राड़ करवाऊं मैं, वो छोरी नै धमकाऊंगी आज मैं। ले भाई, तोड़ी खत्म होगी। भाई। हाँ, एक तो ना ये टूटे गोड्यां तै ना आकर, इसा लागण लठ्यां तोड़ राखी सै। भाई, मैं थक जाऊं सारे दिन काम कर करके। के तेरी भाभी काम करवावै तेरे पे? बैठ जा। काम तो करावै है, घर का सारा करावै है, फिर ऊपर तै मैं कॉलेज में जाऊं। और वा न्यू बोले, प्रीति हाथ ना लगांदी काम के। झूठ बोले, मैं कॉलेज तै आके सारे बर्तन धोऊं, सारी झाड़ू झूड़ू काढूं हूँ, रात में रोटी बनवाऊं उस गेले। आज ए बात, उसकी आज ए खबर ले लूंगा मैं। अरे मेरे गेल तो घुलण भी लाग गई वा, लड़ाई करी जाए मेरे गेल। तेरे गेल घुलण लागी? हाँ। लग गया उसके खाल मसाला मांगे सै। कोई बात नहीं, घर में जाऊंगा तो पूछ लूं, के काम आई थी। के मेरे के बात में रोल है? रुपये लेण आई, 10,000 रुपये। बस 10,000? तेरे खातर तो ते लाख रुपये ले ले, वे भी तैयार रहे। पर प्रीति, एक काम करणा पड़ेगा, ये भी गोज में खोला मेरा। भाई, नू मत करा कर। और के करूं तो? मन्ने कोनी बेरा, मन्ने रुपये चाहिए, आज की तारीख में चाहिए। मन्ने कॉलेज का एक तो असाइनमेंट खातर सामान लेके आणा है और कॉलेज की फीस देणी है और मन्ने ड्रेस लेके आणी, तीन चार ड्रेस देख के आई थी मैं। फिर लिया, ये कौन डाटै है? देख, बैंक में जाऊंगा मैं, कढ़वा के ना, और फिर दे दूंगा तन्ने। कद? आज ए ले लिए। किस टाइम? देखी, टाइम टेबल कोनी धरा जा मेरे पे, क्यों मन्ने भी खेत में भी जाणा है, डांगरां तै मसां पैंडा छुटवाया सै। यूं तेरली भाभी तो आसंग कोन्या, उसने कह दी ना रोटी लेण की, वा न्यू भाई मेरा सिर दुखै सै, मेरा पैरां में भड़क सै, इसी बीमारी बतावैगी जो उसमें सीटी स्कैन में, अल्ट्रासाउंड में, क्या ही बना हो। सही सी, कित तै लियाया भाई तू इसने? क्या जोगी कोनी है। ए, मैं तो के लियाया, माँ बाबू देख के आए थे, मन्ने के बेरा। मन्ने तो न्यू कहेगी, तू तो किसे लखण की कोनी, आगे जाओगी तो के करेगी तू? न्यू कह मैं अगले सर फोड़ूंगी। बस एक ए बात कह दिया कर, मेरा भाई मन्ने पढ़ावै सै, वो खर्चा लावै सै, तन्ने कोई फालतू मतलब कोन्या, समझ गई? ठीक है भाई। हाँ, अरे यो जो देखो, यो मुंह भूसा भूसा ना रखा कर तू, हाँ, नू रखा कर। अरे मैं न्यू कहूँ थी, जितने मेरे तै लेट रुपये देओगे, उतने 2000 रुपये ऊपर लेऊंगी फिर। तेरा ब्याज बड़ा महंगा भाई। मेरा ब्याज ना होता थारे पे कदे भी। हाँ, तो जे आवेगी इतना ब्याज, तेरा तो पाटा ही बने म्हारे पे। हाँ, जे आपने मेरे ते 4 बजे पाछे रुपये दिए ने, 2000 ऊपर, 12,000 हो गए। और जे 5 बजे दिए तो 14,000 रुपये हो गए। फिर तो, सॉरी। ये तो इससे बढ़िया मन्ने टाइम तो दे दियो, 10,000 रुपये में काम चल जाएगा। हाँ, अच्छा, नू बता, पढ़ाई किसी चल रही है तेरी? पढ़ाई तो ठीक चल रही है, बस ये घर ने भड़क रहे हैं तो मेरा पढ़ने का जी ना करता। घर की भड़क ने, ने देख, मेरे कान देख, इस कान तै सुनी, पार। तो भाई जब मैं जाऊंगी जब भी वो बोलती रहे, जब मैं आऊंगी जब भी बोलती रहे। उसने मैं समझा दूंगा और सूती ढाल समझा दूंगा और तेरा आगे समझा दूंगा। सही बात। और बता। 2-4 धर भी दिए। तो उसकी साझेदारी ना लिए एक तो। मैं कोनी ल्यूं। हाँ। 2-4 धर देगा जब मानेगी वा, वो तो ना मानै वा। अच्छा, मन्ने वो था, वो तेरी फ्रेंड थी टीना। हाँ। वो चली गई। चली गई? हाँ, टीना तो कई दिन हो गई। हाँ, एक बात बता, देख, माँ बाप ने लाड कोडा तै पाली थी, और वो देख, यो काम कर दिया, उसने थोड़ी बहुत भी शर्म ना आई, हैं? माँ बाप एक आस पाले हैं अपनी, छोरा हो चाहे छोरी हो, भाई आगे जाके म्हारा नाम रोशन करेंगे, और उन्होंने देख के करया। हाँ भाई, सही कहा है। उसके माँ बाप ने बहुत मुश्किल तै पढ़ाई लिखाई, और देख उसने के कदम ठा लिया। और उनका तो वो ब्योंत भी गरीब था जमा ए। कती गरीब है वे तो, के करेंगे भाई वे? उसकी माँ किसके लागेगी, के करेगी उसकी माँ? वो एक उसका भाई सै छोटा, वो तो भोला सा जमा ए, उसने तो क्यां का ज्ञान कोन्या। सही कहा भाई, कोई बात ना भाई, कर्म है। हाँ प्रीति। हाँ भाई। तू तो ऐसा काम ना करिए लाडो। ना भाई, किसी बात करे तू, मैं क्यों करूंगी ऐसा काम? मैं तो आराम तै थारे पै घणा ए दहेज लेके जाऊंगी, घणा ए सामान लेके जाऊंगी, मैं ना ले तो म्हारे पै किमे जाइए। देख, काल नै ऐसा काम हो गया ना, तेरा भाई जिंदा ना रहे, जीते जी मर जाएगा। भाई, इस बात की भड़क ना ले, तन्ने तेरी भाण पै भरोसा है ना, तो भरोसा करी राख। ए, भरोसा मन्ने पूरा सै तेरे पे। हाँ, बस। और भरोसा सै जद्दे मैं तेरी भाभी ने धमका दूं तेरे खातर। हाँ बस भाई, तू किसी चीज की भड़क ना लिया कर, तन्ने बेरा तेरी भाण ठीक है, और आगे बात में तो आइए मत ना। जिब तू अपनी आँखां तै मन्ने नू देख लेगा मैं गलत हूँ, तू चाहे किमे सजा दे दिए, वा मंजूर है, लेकिन किसी की बात में मत आइए बस तू। बस तू एक सपना है मेरा, सपना जिस दिन पूरा हो जाएगा ना, उस दिन तेरा भाई पूरा गांव में लाडो बन जाएगा। ये सपना तेरा तावड़ा ही पूरा हो जाएगा भाई। अच्छा, नू करिए, घर तै एटीएम ले जाइए, और जितने रुपये तन्ने चाहिए है ना, उतने कढ़वा लिए। ठीक है तो। जाओगी ना तू कॉलेज में, तड़के जाओगी? अक आज रुपये लेने जरूरी तन्ने? मैंने बताई थी अब तो कंडीशन। तेरा ब्याज लागे ना, वो और कढ़वा लिए। ठीक सै, एटीएम घर नै धरया है, मेरा अलमारी है ना, उसमें धरया है, काढ लिए, ठीक सै। अच्छा ठीक है, एटीएम कढ़ा लूंगी। मैं नू कहूँ थी, और मैंने ना कॉलेज का और भी सामान लाना था, तो थोड़े बहुत और ले लूंगी रुपये मैं, और बाकी माँ ने लेके जाऊंगी, बाबू ने लेके जाऊंगी बाजार में। चाहे तू एकली चली जाएगी, कोई दिक्कत नहीं। देख कदी फिर भाभी रोले करे भाई। भाभी, फिर उसने उलझाए खड़ी होगी तू, उन्हें छोड़ दे तू। तन्ने जितने रुपये चाहिए उतने कढ़वा लिए, 50,000 भी पड़े अकाउंट में, ठीक सै? चल ठीक है तो भाई। चल आई। हाँ, मैं जाऊँ। खेत में कानी चले जाऊंगा, तू घर चली जाइए। चल ठीक है तो भाई। अच्छा। ठीक है, मैं कढ़ा ल्याऊंगी तेरा। ठीक है, ठीक है। बेटा। हाँ। मैं तो एक बार वो पंचायत में जाके आऊँ हूँ, वो कल रोला सा हो गया था। अच्छा। और नू कहूँ हूँ, गेट गाट बंद कर लिया अपना, क्योंकि आजकल ऐसा ऐसा है, होली बेशक जा लियो, लेकिन फिर भी कोई ना कोई जो सै आए जा सै। बाबू, के बात होगी? साल भर का त्योहार सै, कोई आ जाएगा तो खेल लेंगे। बेटी, त्योहार तो सै, फिर तन्ने बेरा ना तेरी ऊँ तबीयत खराब सै, और खामखा मुश्किल हो जाएगी, डॉक्टर ठाई ठाई हांडूंगा। घर में छोरा कोनी, छोरा हुआ तो कोई दिक्कत भी कोनी थी। किमे बात कोनी बाबू। हाँ। और भीजण की टाल कर देंगे। हाँ, वो है तो, पानी पुनी नहीं। नू है, बीमारी तो नुए चालदी रहा करे, घणी टेंशन ना लिया करो, इसी भी बीमार कोनी मैं। गेट बंद कर ली, ठीक सै? ठीक सै, कर लूंगी बाबू। गेट बंद कर ले। ले भाई, यो काम तो सही हो गया, ताऊ तो गया, ये मौज तै खेलूंगा, भाभी एकली ही पाओगी। भाभी। हाँ, देवर राजा। राम राम। के करण लगी? के करूँ? पेट्यां में पानी भी आ सै। तू सुणा, कड़ै बड़्या रह है? कित जाऊँ भाभी? आड़े रहूँ मैं। आड़ै तो कोनी रहंदा, होली पे भी ना दिख्या तू। ए भाभी, बाहर जा रहा था मैं। अच्छा। और नू कहा करे, त्योहार एक महीना पाछे दी होगा। आज के मैं ना देवर, आसंग कोनी मेरी, और ताऊ भी नाट के गया है। उदन तक तू आया कोन्या। किसी बात करे भाभी, ताऊ तो 1 घंटा में आओगा ही। अरे सामान बढ़िया मौसम कर रखा आराम में। तू क्यों जी निराशे करावे सै? तन्ने बेरा ना भाभी, साल में तेरे गेल खड़ा है। तू मेरी लाडली भाभी, नाराज ना करे मन्ने। तू के मानना सै? अरे दवाई दुआ दूंगा, चल। ठीक सै, फिर मैं भी ले को हाँ, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे, भीगे चुनर वाली रंग बरसे। मन्ने थोड़ी पीना है। और क्या ही बड़ा, अभी तो रंग बरसे, भीगे चुनर वाली रंग बरसे, रंग बरसे, भीगे चुनर वाली रंग बरसे। हाँ, रंग बरसे, भीगे चुनर वाली रंग बरसे, रंग बरसे, चुनर वाली रंग बरसे। सोने की थाली में जै ना परोस्या, सोने की थाली में जै ना परोस्या, सोने की थाली में, सोने की थाली में जै ना परोस्या, खावे गोरी का यार बलम तरसे, रंग बरसे, रंग बरसे, भीगे चुनर वाली रंग बरसे, हाँ, रंग बरसे भी। वो कड़े धरते हैं चीजां ना, नुए ना बेरा अक कौन सा ठिकाणा, कड़े के होया करे। तेरा ठिकाणा सै? मेरा तो ठिकाणा सै, मैं तो ठिकाणा सर सूं। आगे नै हो पहला तो, मैं ना बड़ा इसकी दीवार के। के बात होगी? मेरी बात सुन, मैं जाऊं खेत में और रोटी लेके ना सरक लिए, कदे आड़े बत्ते खड़े जा तू। खेत तै फुर्सत हो ना, तो इस घर कानी भी निगाह कर लियो एक बारी। क्यों, के हो रहा है घर में? ठीक सै, ठीक चलण लग रहा है? ठीक चलण लग रहा है। और? थमने किमे घर में ऐसा कुछ भी कोनी लगदा उक चुक? के हो रहा है उक चुक? माँ अपने काम सर लाग रही है, बाबू अपना काम सर लाग रहा है, मैं अपना काम करण लाग रहा हूँ, छोरी पढ़ाई करण लाग रही है, और रह के गया? किमे हो रहा है? फिर? कुछ दिन नु रह गया तो किमे भी करो है। देख स्याणी, बात ने ना गोल गोल ना घुमाया कर, मेरा कहनी तो सीधी स्पष्ट कह दिया कर। स्पष्ट कहनी हो ना तो सुन ले मेरी बात, इस घर का ध्यान कर ले, अरे छोरी का ध्यान कर ले। के कर दिया? सारा की आंख मिच रही सै। अरे तो किमे करया ना होण दो। बोलण देगी? नु धमका पाछे तो बोलण ने सांस ए कोन पाटा मेरा तो। नु कहूं थी, वो प्रीति कल इसमें तै एटीएम लेगी थी। फिर? इतने पीसा के करेगी वा? ले बोल, हम कमाण आले, वा खर्चण आली। किसे ने बूझी सै आड़े तै लेगी जिद? हाँ, मेरे तै बूझी थी। अर 10,000 रुपये मांगे थी, बोला, मन्ने 10,000 रुपये चाहिए, कॉलेज की फीस भराणी सै, ड्रेस लेणी सै, और बाकी असाइनमेंट, हाँ, असाइनमेंट लेणी है। मतलब, थारे तै बूझ के लेके गई है? हाँ। और थमने दे दिया? हे भगवान, और किस खातर कमावां? हाँ, या छोरी तड़के चली जाएगी पाछे रे। सिर पे ना चढ़ाओ इसने, टाबर ने इतना मुंह लगावड़ा ठीक कोनी हुंदा। देख स्याणी, छोरी पे इतनी ना बळ्या कर तू। तेरे ते मैं उस दिन भी समझाई थी, आज भी समझाऊं। छोरी मन्ने जी तै प्यारी लागे सै। और जी तै छोरी प्यारी मन्ने भी लागे है, मन्ने खारी कोन लागदी। मैं कहूँ ना तो हिसाब से रे कहण लाग रही हूँ किमे ना, मेरा बावळ कोन चढ़ रही ना। मैं मिनट मिनट में, घड़ी घड़ी में उसने टोकण लाग रही हूँ। तो क्यों टोके है तू? तेरा दिमाग खराब सै। मेरा तो दिमाग खराब सै, थारा सही है ना, तो थम टोक लिया करो। कह ली, अर मन्ने तेरी सुन ली। वा ए तो बात सै, मैं भोंक ल्यूँ हूँ और थम एक कान में का सुनो हो और एक में का काढ दो हो, मेरी सुनाई कोनी होंदी ने। तू अपना है ना, बस काम तै काम रख्या कर, फालतू इंटरफेयर ना करया कर किसी की लाइफ में, समझ गई? मैं इस घर में कोनी ब्याही आ रही हूँ, किमे गलत लागेगा ना तो बताऊंगी, यो सही है, यो गलत है। बतानी तो थमने चाहिए, घर के स्याणे हो और बाबू माँ है घर के, लेकिन थामने तो कोई फर्क ही कोनी पड़ने लग रहा। ना तो किमे गलत होंदा तो फर्क पड़े, किमे गलत ना होण लाग रहा, क्या फर्क पड़ेगा? या छोरी घणी सिर चढ़ रही सै, मान जाओ। छोरी हमने सिर पे चढ़ा राखी सै, लाडली कुडली सै, ठीक है। कोई बात कोनी, लाडली कोडली तो मैं भी थी मेरे घर में, ठीक सै। घर में बेटी लाडली कोडली होया करे, दुश्मन कोई ना होया करे, लेकिन हिसाब हिसाब का होया करे है। बालक ने ना खाण प्याण का लाड होया करे है, न्यू कोनी अक जी में आया वो ही करण लाग जा। मन मर्जी की आवे सै, मन मर्जी की जावे है। के कर दिया छोरी ने ऐसा? के कर दिया? बताओगी? न्यू बेरा कल किस टाइम I है वा? किस टाइम I है? दिन छिप्या की बड़ी है घर ने। तो उसकी फ्रेंड उधर चली गई होगी, हो जा करे टाबर लेट, नू थोड़ी अगर भाई टाबर के सिर पर चढ़ जा। घर की स्याणी बेटी बाहर हांडदी अच्छी ना लाग्या करे है। मेरी बात सुन, मेरा दिमाग खराब ना करे, मेरा पहला ही दिमाग खराब हो रहा है। तूने पड़ोसी ने कर रखा है कि मैं तू ना करे, खामखा किसे का छो किसे पर उतर जाएगा, समझ गई? देख स्याणा, अच्छी बात तो सै कोनी थारी ये। जै सुथरी ढाल मानो तो ठीक सै, ना मैं कहण की टाल कर दूंगी। अर थारा समझ में ना आंदी तो इब के दिखाऊंगी तमने। के दिखाओगी? न्यू दिखाऊंगी अक किस राही चल रही है और किस राही ना चल रही है। कौन सी राही चल रही सै? ये जबान है ना, ढंग से बोल ले, बतेरी सुन ली मैं तेरी। ठीक बोल लूं मैं तो। ठीक बोल लूं मैं तो। सारे उस छोरी के गेल लागी रहेगी, दाबे जागी उसने, नू कोना भाई टाबर ना के हौसला दे बढ़े। मन्ने भूंडी ना लागे, मैं भी नू चाहूं अक इस घर में तो दाऊ ब्याह था कि घर ना, अगले घर ही जावे तो शाबाशी लेवे, मेरे ससुरा का नाम रोशन होवे। मैं नू ना चाहूं अक कोई मेरे सासू ससुरा पर आंगली ठावे। सै कोई गाम आंगली ठाणी है? सै कोई? एक बात बताऊं, घर आला तो पहली बाहरल्यां ने बेरा होया करे है अक इनका घर में क्या चल रहा है। आपका घर ते ही तो बाद में बेरा पट्या करे है। देख, तन्ने बतेरी सुना ली मेरे ती, हद हो ली सै। लास्ट एंड फाइनल तन्ने समझाण ला रहा हूँ, छोरी ने किमे नहीं कह देगी। वा कल मन्ने कहा भी थी, मैं कोई बात ना, मैं समझा दूंगा। देख, तन्ने लास्ट बार समझाऊं, समझ जा बस इतना में। थोड़ा कह यार, घणा समझा, जब भलाई चाहवा है तो। तो थम भी समझ लो, मैं तो हन की बात लागेगी ना तो बोलूंगी, और मन्ने गलत दिखेगा तो बोलूंगी, और मन्ने नू लाग्या अक आड़े तन्ने या किमे गलत करण लाग रही है, तन्ने मारणा है तो दब। इस जबान ने संभाल के, समझा दी है ना। अरे हे पर कहीं इतना समझ में कोनी आंदी। माणसां की ढाल समझाण लाग रहा हूँ, डांगर की ढाल उल्टी चाल लेगी। समझ में तो थारे कोनी आंदी ना। या कस्सी सै मेरे हाथ में, मारण लग गया तो नाड़ परा पाओगी। कोई बात कोनी, जब मेरे में कमी लागे ना तो बेशक मार, मैं तमने न्यू ना कहूँ अक मेरे ऊपर क्यों हाथ ठाओ और क्यों मारो हो, मेरे में कमी ना सै। तेरा काम कर ले, जा, ना पिटा मेरे पास सुबह पहले, चाले। सॉरी, गेल लागी रही, नू कोन्या ले भाई, प्रीति तू पढ़े सै, सारा काम मैं कर रही। ऐ है, सारा काम उस पर करवाना, मैं बताऊंगा तन्ने। प्रीति। हाँ बाबू। बेटा, तेरी पढ़ाई कैसी चल रही है? पापा, पढ़ाई तो सही चल रही है। ये कल फर्स्ट आ जाए क्लास में? फर्स्ट मेहनत तो करण लाग रही हूँ, बाकी देखो ही। मेहनत नहीं बेटा, विश्वास हो अपने ऊपर। अभी मैं कितनी मेहनत कर रहा हूँ, फर्स्ट भी आऊंगा या सेकंड आऊंगा या अच्छे नंबर से पास होऊंगा। विद्यार्थी की तीन बात हो। ना पापा, अच्छे मार्क्स आएंगे और अच्छे नंबर से पास होऊंगी मैं। देख मेरी बेटी, अच्छे नंबर आ गए, टॉपर आ गई, तो तेरा किते न किते बढ़िया एडमिशन हो जाएगा मेडिकल लाइन में या और किसी इंजीनियरिंग लाइन में। तो मेरी बेटी जो है ना, बड़ी अफसर बन जाएगी फिर। हाँ बाबू। हैं? और म्हारे सपने नोए सैं, आमिन भी ये सपने देखे, भाई इतना खर्चा करके पढ़ाना लिखाना लाए, मेरी बाण अफसर बन जा, ताकि लोग देखें, हाँ भाई देख, जमींदारां की बेटी भी आजकल अफसर बन गई। हाँ पापा, सही कहो हो, यो सपना मन्ने पूरा करना पड़ेगा। करना पड़ेगा नहीं बेटा, एक ध्येय बना ले, एक लक्ष्य बना ले। जैसे अर्जुन ने कही थी, मतलब, मेरा सिर्फ आँख आँख दिखे है, वो एक लक्ष्य बना ले बेटा। दुनिया बड़ी दुरंगी है, सीधा जाना सीधा आना। देख, मेरी मूछ जो ऊपर रहे ना, देख, नोए रहनी चाहिए। कल ने इसा कदम ना उठा ली ताकि मेरी मूछ नीचे कर दे लोग और मैं मुंह दिखाने जोगा कोन रहूं। बराबर की बेटी हो जाए ना, जब वो दोस्त का हो जाए, चाहे बेटा हो चाहे बेटी हो, उनको समझाना माँ बाप का फर्ज है। ठीक है ना? दिन रात तेरा भाई खेतां में पड़्या रहे, मैं पड़े रहूं इस चक्कर में। सिर्फ क्यों? वो तो पढ़ण कोन पाया, उस टाइम तेरी माँ बीमार थी, वो चक्कर में रह गया वो। और बेटा, ये तेरे ऊपर ध्यान सै म्हारा सारा परिवार का, और परिवार का के, गांव का भी। लोग भाई, ये छोरा इतना मेहनत करके पढ़ाण लाए ना छोरी ने, कस्ता। ठीक सै ना? हाँ, देख मेरी आँखां में आंसू आवे हैं, क्यों आवे हैं? नोए आवे सैं। बेटी बाप की इज्जत होया करे। कोई बात नहीं पापा। और बेटा, मेरी इज्जत खराब ना कर दी बस। ना पापा, आपकी इज्जत मेरे हाथ में है और उस इज्जत ने मैं कदे भी खराब ना होण दूं। और आपने भरोसा है मेरे पे, मैं उस भरोसे पे कायम रहूंगी। ठीक सै बेटा, या उम्मीद सै मन्ने तेरे ते। लोग चाहे किम्मे कही जाओ, किसे बारे में, मन्ने कोई मतलब नहीं, मन्ने अपने खून पे भरोसा है। हाँ पापा। ठीक सै बेटा? हाँ। और पढ़ाई में जितना पैसा लागे ना, कोई दिक्कत ना मान्या कर, बढ़िया तै बढ़िया कती खरीद्या कर, और किते कोई कोचिंग काचिंग ले, आजकल तो किते वो के खुल रही वो लाइब्रेरी, उनमें भी जा बालक घणे, यो सुधरण आला पोता जाणदा है, देख ले, अफसर बनेगा, यो भी बहुत होशियार सै। पापा, लाइब्रेरी चल तो जाऊं, लेकिन भाभी तो ना जाण दे। भाभी ने नोट देणे सै बेटा, आच्छी बात करे है, पीसे तो हम देवांगे। भाभी के बात सै, वो थोड़ी छोली है, मन्ने बेरा सै उसका। भाभी नहीं, माँ भी सिखा दी, माँ भी मेरे ताने दे ही जा है। बेटा, सिखाई कोनी, देख सुन मेरी बात, एक तो 24 घंटे न्यू फोन पे कान लाई रखे। पापा, एक बात बताओ, आज की जनरेशन के है, ऑनलाइन पूरी क्लास लागे तो ऑनलाइन ए पढ़ूंगी ना। मैंने तेरी माँ तै समझाया था, माँ ऑनलाइन छोरी काम करे सै, इसने डिस्टर्ब ना करया करो। तेरी भाभी तो इतनी पढ़ी कोनी, उन्ने तो बेरा कोनी भी ऑनलाइन के सिस्टम हो, उसका भाई तू बेरा किस किस के लिए बात करण लाग रही सै। हाँ, नू बोले, तू सारा दिन बात करी जा फोन पे, नू है, नू है। तू तेरी पढ़ाई का टारगेट बनाई रख, ठीक सै मेरे लाडो? हाँ, और मेरी बात पर ध्यान दिए, किते फालतू नहीं बैठना, किते और नहीं उठना। हाँ, जो तेरे क्लासमेट है, जो अगर साथी, भाई, उनके साथ किते आना जाना हो तो अलग बात है। ना पापा, मैं किते जाऊं तो मैं बता के जाऊंगी, नू तो मैं किते जाऊं भी कोनी। हाँ, बता के जाना चाहिए बेटा, बेटी का ऐसा धन हो, पराया धन हो बेटी का। देख, आज तू पढ़ लिख जाएगी तो दो कुणबे सुधर जाएंगे, एक तो म्हारा है और अगले जाएगी, उनके भी मौज हो जाएगी। कोई बात ना पापा, टेंशन ना लिया करो, सारे काम बढ़िया हो जाएंगे। अच्छा। एक दिन बहुत बड़ा नाम होगा आपका। अच्छा, अच्छा, चलो बहुत बढ़िया है। मैं ये सपने ये देखूं, मेरी बेटी अफसर लेके आड़े लाल गाड़ी आओ, बत्ती वाली नू चूं चूं करती, हैं? हाँ पापा। और नू देखूं भाई, मेरी बेटी ने सलूट मारूं मैं, अफसर बन के आया तो। ये हर माँ बाप का सपना हो बेटा, और औलाद माँ बाप के सपने पूरे कर सके। हाँ पापा। ठीक है ना, पढ़ाई इसी चीज है, इसने ना कोई खोस सकता, ना इसने कोई बंटवा सकता, ना इसका कोई और, ठीक है ना, जो पढ़ाई तू करेगी वो तेरे। ठीक है बाबू। बाबू, मैं नू कहूँ थी, मन्ने 5-7 हजार रुपये दे दो, मन्ने जरूरत है। तो कोई बात कोनी बेटा, पीसे कह दूँ अमीन ने, जितना चाहिए उतना ले ली। बाबू, मन्ने शर्म आवे भाई तै मांगते, और डर भी लागे है। ए भगवान, मन्ने तो पहली छोरी इसी देखी है जो अपना भाई धोरे पीसे लेंदी ने शर्मावे सै। ए बेटा, कोई बात कोनी, अगर तन्ने शर्म आवे ना तो मैं तेरी माँ ने कह दूंगा, ठीक सै? वो पड़े हैं, वो दे देगी। और ना सुन मेरी बात, मैं बैंक में जा आई और कढ़वाई ले आई, दे हाँ पापा, नू कर लियो, लेकिन वो कच कच घणी करे मेरी माँ, फिर कच कच लागी रहे, फिर दिमाग खराब हो जाए मेरा। ओहो, तेरी माँ का दिमाग किसा है, मेरा शुरू की इसी सै वा, ठीक सै ना? मैं ले दूंगा बैंक में जा आई, तू चाय बना ले एक बढ़िया कप। पापा, चाय तो बना दूंगी मैं, इब्बे दे दियो, ठीक है ना? इब्बे दे दूंगा, बैंक में गया, पीसे कढ़वाई ले बेटा। पक्का ने? पक्का, 100% पक्का। हाँ, ठीक है तो। हाँ, ठीक है बेटा। और मैं नू कहूँ थी। हाँ। वो कि मेरी याद भूल आंदी, मेरी मैडम ने नू कही थी कि अगर पेरेंट्स मीटिंग होंगी तो आना पड़ेगा। वो क्यों है करे? पीटीएम तो भाई ने लेके जाऊं कि माँ ने लेके जाऊं? आप तो हो। अच्छा, माँ बाप बुला रखे, मतलब स्कूल कॉलेज वाला ने? हाँ। तो म्हारा के करेंगे बेटा, के जरूरत सै उनकी? क्योंकि वहां पे वो 5-6 दिन का ना समर कैंप लाग्या करे। अच्छा, अच्छा। हाँ, घूमण खातर ले जाया करे। तो बेटा, मैं तो बूढ़ा आदमी सूं, मन्ने उड़े समझ में आवे उनकी भाषा, आधी तो अंग्रेजी बोलेंगे, इसतै आच्छा अमीन ने ले जाइए, तेरी भाभी ने ले जाइए। भाभी ने पड़न दो, भाई ने ले जाऊंगी मैं। ए, दोनों जोड़े तो चली जाए, के आंट सै? कौन जोड़ा जोड़ा? तेरी भाभी सै, कोई दुश्मन कोनी। अर भाभी वो भी माँ बराबर होया करे बेटा। पापा। ओहो, भाई के करूं लाडू तेरा, देख। अच्छा, आमीन ने कह दिए, और आमीन भी नहीं जान पावे तो तेरी माँ अर मैं चाल पड़ांगे। और बता। पापा, खर्चा भी होगा, 5-7 दिन खातर जाऊंगी, मनाली जाऊंगी, भाड़ा पे घूमण। और बेरा कितने रुपए लगेंगे उसमें? 15-20 हजार रुपए लगेंगे। और तो मैं ड्रेस लेके आऊंगी, खान पीन का लेके आऊंगी, बहुत बढ़िया जगह है वहां पे। बेटा, मनाली पनाली के दे रहे हैं? मनाली कोनी पापा। तो? मनाली। हाँ, तो मनाली बोलूं मैं। मनाली। ए भगवान। मनाली। अच्छा, ठीक सै, कोई बात नहीं, सारी कॉलेज वाले बालक जानते होंगे ना? हाँ, सारे जाओगे। भाई, पीसे तो मैं आमीन ने पूछूंगा बेटा, इतने तो मेरे धोरे कोनी पड़े, देख। बस के पापा? मेरे तो 5-7 हजार रुपये पड़े, पेंशन आओ, आ जाए बेटा। कोई ना, पूछ दूंगा तो मेरे लाडो, चिंता ना करे, मैं दे दूंगा, कोई दिक्कत ना है। मैं और झूठ बोल जाऊंगा, जो मन्ने जरूरत सै किसे देने। ठीक सै? ठीक है पापा। हाँ। इब आप वहां पे जाओ ना बैंक में, तो मेरे खातर किमे खाण का ले आइयो। के लेना बता? कोल्ड ड्रिंक और चिप्स ले आइयो। ये ना खाया कर, देख पेट में के बादल दिखे हैं। घी रहा, दूध रहा, सब किमे चूरमा बना के खुआ लेगा। अच्छा। चूरमा कोनी खाया जा मेरे पे। मैं तो दादी का इतना चूरमा खा जाया करता, चोरी भी करके घी भी खा जाया करता। हैं, तो इतना हो रहा हूँ देख, अब तेरा देख, आमीन देख खूब खा सै, वो देख ले तगड़ा सै। अच्छा, चोरी कर कर घी खा लिया, जब इतने मोटे हो गए हो। ओ, तेरी दादी ढूंढती रह जाया करती, कित गया, कित गया, मेरा घी ठा ले गया। ठीक सै ना, मैं थोड़ी इतना तगड़ा हो रहा हूँ। ठीक है बाबा, आप चल जाइए बैंक में और मेरे खाण पीण का ले आइयो, तो इतने में चाय बना दूंगी। मैं पैसे लाई, तू ले आइए अपना मनपसंद का किमे। के है? राजू बाणिए आली दुकान पे। क्यों? मैं कोन जाऊं। अच्छा चल, मैं ले दूंगा। हाँ। लोग नू कहते हैं, तू बुढ़ापा में ये ठंडे और पीने लग। अरे अमीन। हाँ माँ। के सोचे है बेटा? मैं नू सोचूं हूँ, ये कमरे डूंगे पड़ गए, इन्हें ठुआ दिया, बणा ल्यां किमे इसमें? बेटा, इसने तो फेर बणावांगे, अपणा खर्चा आ रहा, तन्ने कोनी दिखती? खर्चा आ रहा? क्या खर्चा आ गया? अरे छोरी स्याणी हो रही। हे भगवान, छोरी स्याणी हो रही, पढ़ाई चलण लाग रही उसकी, पढ़ लेण दो, ब्याह तो पाछै करणा सै, मन्ने बेरा है, थम ब्याह ही कराओगे उसकी। बेटा, पढ़ाई कर ली, अर पढ़ाई का कोई टेम कोनी, बालक किसा देखांगे, वो भी न्यू कहेंगे कि हम पढ़ा के ना इसने खुद लगवा लेंगे। इसा है, मकान में रुपया लगा देंगे, तो भाई फिर ब्याह खातर इब इसा है, ये 10-5 लाख रुपया जोड़ राख्या सै, छोरी ने ब्याहवांगे बेटा। माँ, देख, ब्याह करे पाछै ने, देख, अगले के बेरा किसे मिले, पढ़ण दे ना पढ़ण दे, हैं, ये तो नू है पढ़ण लाग रही सै, पढ़ाई पूरी हो जाएगी, किमे लाग जाएगी। बेटा, मैं ठीक कह रही सूं, छोरी ने ब्याहवांगे, अर तन्ने बेरा सै, वा इसी हठीली सै, या मानण ताईं कोनी या छोरी। अर उड़ै किसे न किसे की गैल एड़े मारी पावेगी, घर नै सै, या बहू की गैल खसिए पाड़ी रहवै सै। ओहो, तो एक बात बता, इब पढ़ाई करदा माणस ने कोई टोक दे, तो छोह में आओगा। तन्ने बेरा सै, थारली बड़ी आदत सै, उसने टोके बिना रह कोन्या, फिर वा झुंझल में आओगी। ना बेटा, मेरा मन ना मानता, छोरी ने ब्याहूंगी। देख, तेरा बाप सै, इसका भी सारी हाण शुगर का मरीज हो रहा है। अर बेटा, मैं हूँ, मैं भी इस तरह ही रही जाऊँ सूं। अर मंजू न्यू ए कह रही थी कि माँ बालक देख के ना, अर ब्याह द्यां हां छोरी ने। तो माँ, एक बात बता, बालक के हाथ में थोड़ी सै, देखा भाली करांगे, टेम तो लागेगा, इतने पढ़ाई पूरी हो लेगी। नू तो सै कोना भाई, जांदे देख आवांगे, 100 जगह देखांगे, एक लाडली कुडली बाण सै, कोई सुथरा घर देखांगे, नू थोड़ी सै भाई भोंकदे धक्का दे देंगे। अर मैं के न्यू कहूँ सूं, तू इसे महीना में ब्याह दिए, मैं तो तन्ने न्यू कह रही सूं, अक बालक देखती देखती भी साल 6 महीना लाग जाया करे, अर भाई छोरी सगामती है, अगले तकाजा मचा देंगे। हाँ, या तो सही। अर फिर रुपये 5 लाख तो पड़े सै। तो वाए तो मैं कह रही सूं, अर फिर मकान में 5 लाख रुपया में सरे भी कोनी, अर ब्याह में साध दूंगी मैं। अब ब्याह में के साध देगी? ना, साध दूंगी। इसा है कि मैं तो गाबा घर ना पड़्या सै, सूट साड़ी, अर भाई टूम छेली न्यू सै, अक मेरे धोरै धरी सै, अर वो घाल देंगे, के अगले घाल देंगे। टूम छेली मान ली तेरी बात भाई। हाँ। घर ना धरी सै। सूट कैसे तू, वो प्रीति मानेगी? एक भी कोन लेवा घर तै। ठीक, स्याणी घणी सै वा। बेटा, उसके तो सूट उसके मनपसंद के ले आवांगे, 10-5 सूट ले आवांगे। अर के मैं भाई, मंजू भी न्यू कह रही थी कि माँ, 10 एक सूट मेरे धोरै सै, अर भाई, और अपणा समझ का ले आवेगी। अगली की तेल कर दूंगी मेरे धोरै तो, मेरे धोरै बक्सा भरया सै। हाँ, ठीक सै, कर दिए। वा मिली ताई सावित्री मिली थी। हाँ। वा तन्ने बुलावै थी, उस तो जाएगी, एक बार के काम कर दी, मन्ने तो बेरा कोन्या। न्यू तेरी माँ ने भेजी है। भाई, जा आऊंगी उसके धोरै भी, उसने कोई काम होगा मेरे तै। अर के बेरा वा छोरा ए बताती हो तो मेरे तै। के बेरा, अभी कहवै तो न्यू थी, तेरी माँ ने भेज दे, कोई जरूरी काम सै। हाँ, तो जरूरी, चलो भाई, जा आऊंगी, उसका भी काम इसा ए सै। ठीक सै ना? हाँ, अर बेटा, मकान का काम तो इब छेड़ां ए कोनी, छोरी ने ब्याहवांगे, फेर लोग न्यू कहेंगे, अक छोरी जवान हो रही सै, अर ढूंढ न बनाण लाग रहे हैं, अर मकान अपणा बन रहा बेटा। माँ। हाँ। गाम की चिंता कोनी लिया कर, गाम तो कहने को आया करे। ठीक है, ठीक सै, मैं बाबू तै करूँ बात, मैं छोरा खातर भी, अर थाम शायद इधर जाइए। तू के करेगा? मन्ने तेरा बाप तै बात कर ली, या तो तेरा बाप ने भी चिंता सै। अर बेटा, अपणे धोरै धन के सै, इज्जत का ए धन सै। अपणे धोरै इज्जत सै ना, तो बेटा, इस तै बढ़ के ना धन नहीं होता। बेटी अपणा स्याणी होगी अर गेड़ा भीतर दे दी, यो सब तै बड्डा धन हो सै बेटे। ठीक सै माँ, मैं थोड़ी बार सो जाऊँ, देख घर ना जाऊँ तो भाई चियां चियां पाओगी मन्ने। ठीक है, सो तो जाऊँ थोड़ी बार। सब बतरा दुखी हो रहा था खेत में। हाँ, कि मैं सुनी डांगरां ने भी सारी फसल की हत्या कर दी। और थोड़ी बहुत बच रही सै। अरे, मैं न्यू कह रही थी, तेरा बाबू ने सिरसम काट लेंगे 1-1.5 किल्ला। सिरसम कट ली। कड़ै सो तू? तन्ने कटवा दी अपनी सिरसम? और? अच्छा रे, मन्ने तो ना बेरा बेटा। सरसम कट लिए है, आधा किला और रह रहा सै। अच्छा, चलो ठीक सै, तो तू कर ले आराम। और आप रुक आ रहे थे, वो काटणी है, उनका कटे गए थे, मैं भाई मारला और लगा दो बाडा। उन्होंने तो आधा किला और छोड़ रखा सै, वो तड़के काट देंगे। फिर ठेका पे दिया कि तन्ने लाई दी? ठेका पे। अच्छा, चलो ठीक सै। हाँ। तम जाणो, मन्ने कोनी चिंता इस बात की, ठीक सै और ना? लाए माँ कोन्या, वे राम राम का काम करें, ठेका पे तावले काट तो देंगे। कोई ना, कर ले आराम बेटा। ठीक सै। हे मालिक। मशीन ला दो ना, लाइट चली जागी फिर। बेटी प्रियंका। हाँ बाबू। वो कद आगा बेरा हो? फोन फान आया उसका? आया था बाबू, 10-15 दिन की कहवै थे। 10-15 दिन का? हाँ। तो एक काम कर ले, तन्ने भी घरां जाए कई दिन हो गए बेटी, तू भी जाया, फिर पाछे जाया कोनी जागा। किसी बात करो बाबू, आड़े कौन करेगा, मैं घरां चली गई तो? ए, आड़े करण के है, वो तेरी चाची ताई रही, रोटियां की दिक्कत सै, रोटी वो घाल देंगी। हाँ, इसी चाची ताई रोटी देंगी, तड़के की शाम देंगी, शाम की तड़के देंगी, आधे भूखे रहोगे आड़े। ये तो बेटी, तै अपने बारे में सोच, कितने दिन हो गए तन्ने जाए, इन्हों तो करे जाया ही कोनी जा फिर। कोई नहीं बाबू, मैं टेम काढ के ना और दिन दिन में जा आऊंगी। दिन दिन में नहीं, मेरे तो तेरी माँ का फोन आया था, न्यू बोली जी कोई तो भेज दो, 2-3 दिन खातर जाया, घणे दिन नहीं तो। न्यू सै उरे मैं काम चला लूंगा, कोई दिक्कत कोनी। वा तेरी ताई सै ना, वो कर देगी उरे रोटी टुक का। ठीक सै बाबू, ताम के मानो, जा आऊंगी। और के? और बेटी, जाया है के खेत में? खेत में जाया, our new है, माँ बाप का भी देखो मन होया करे, अगर अपनी बेटा बेटी तो मिले। इब तन्ने तो ब्याह पाछे कदे मुश्किल ते खड़ी खड़ी जाओ है। बाबू, माँ बाप का भी मन हो बेरा, फिर उन्हें संभालने भाई भाभी सै। इब आप धोरै कोई है तो कोनी म्हारे ते न्यारा। भाभी तो सै, लेकिन माँ बेटी का भी न्यारा प्यार हो है, समझ गई? जितना उसके धोरै जाके तू बात नहीं कर लेगी ना, इतना उसका पेटा कोनी भरा है। अगर मेरी बेटी ठीक रह सै अक नहीं रह है। ठीक सै बाबू, जा आऊंगी, ताम के मानो सो। ठीक सै, न्यू ज्ञान कर, रोटी घाल दे, हैं? ठीक सै बाबू, घाल लूं हूँ। और तड़के जाइए अपने, फिर पाछे वो आ जाएगा। ठीक है, जा आऊंगी। और क्या? मशीन राहुल तो पाछे कोनी जा जाएगा। ठीक, मशीन तो पाछे लाऊं, पहले रोटी दे दो बाबू ने। बाबू। हाँ बेटा। कित जा रहे थे? रोटी ठंडी होगी। एक बार पंचायत थी किसी, उसमें गया था बेटा। हाँ, के बात होगी? रोटी भी खा लूंगा। बाबू। हाँ बेटा। मन्ने तड़के भी कही थी, थम रोटी राटी खा के फिर चले जाइयो। बाहर लिकड़्या पाछे के बेरा कड़े बैठना पड़ जा माणस ने। ए बेटा, ऐसा है काम, गाम राम का काम सै, न्यू रोटियां चक्कर में लेट हो जाऊं, अगले उड़े बाट देखें, के फायदा था। हाँ बता, किमे काम हो तो बता मन्ने। काम तो किमे कोनी बाबू, एक तो रोटी खा के चले जाओ ना, तो म्हारी भी चिंता दूर होवे। थम तो सवेरे लिकड़ो हो, सांझ ने आके बड़ो हो, और वा चिंता रही जाओ फिर। के फर्क पड़े बेटा, एक दिन में के बिजली पड़े बता, लोग व्रत भी तो रखे हैं। कोई बात कोनी, मैं भी खा लूंगा। अच्छा बाबू, मैं एक बात बूझूं थी थारे तै। हाँ बता बेटा, बता। वो मेरे बाबू का फोन आया था, अपना प्रीति खातर छोरा बतावै था। अच्छा, चौधरी साहब का फोन आया था? हाँ। फिर के एतराज सै बेटा? ठीक सै, अगर बालक बढ़िया होगा तो हमने कोई एतराज कोनी। अच्छा बाबू। बस न्यू देखां इसके पेपर हो जाए सैं, उसके बाद तो रिश्ता करना है सै। मैं तो कई जगह जिक्रा करा के किते सूते ना बैठने लाग रहा। ना बाबू, मेरा बाबू बतावै था ना, वो रिश्ता बढ़िया है, माणस बहुत बढ़िया है, और गरीब का बालक ने लेके जम्मा राजी सै, और नौकरी भी लाग रहा है वो छोरा, और खूब सुथरा सै, उसका माँ बाप भी हैं, तो बेटा, सारा परिवार मिलजुल के रहवे है। तो बेटा ठीक बात सै, चौधरी म्हारा कोई दुश्मन थोड़ी है, उसकी भी तो बेटी सै या। वो तो बढ़िया खानदान ने देखा, बढ़िया परिवार देखा, नौकरी लाग रहा, तो इसी पर की बातें कोनी। हाँ बाबू, मैं न्यू कहूं थी, तमे बात कर लियो एक बार मेरे बाबू तै, और जाके देख आइयो, अपने तावल करके ना रिश्ता वाली बात चलाओगे ना, तो ठीक रवांगे बाबू। कोई बात ना बेटा, न्यू कहा है, दिन घड़ी हो ना, भगवान ने लिख रखी है, वो टाइम आ जाया करे अपना आप। और मैं आमीन आ लेगा शाम ने खेत में, तो मैं बातचीत करके फिर सारी बात बतलावांगे। बाबू। और तेरी सासू ने भी कह दूंगा। दिन घड़ी तो आप ही किमे हाथ पल्ला नहीं लावांगे तो आप पे थोड़ी आओगा, किमे आप भी तो कोशिश करांगे। बेटा, एक बार डांगरां कानी जा आवे तू, हैं, वो बाहर बंध रहे होंगे, मैं तो सीधा आ गया घर में, मन्ने लाग रही थी भूख, मैं ले जाई रोटी खाऊंगा। चलो ठीक है बाबू, मैं तो डांगरां कानी जाऊं थी। हाँ, और ठीक सै बेटा, मैं रोटी खा ल्यूं तो ना, और तेरे बापू से बात कर लूंगा मैं, चिंता ना करे। ठीक सै बाबू। शाम ने आमीन आ जा सै, आए पास बात करके, अगर छोरा समझ में आ गया तो हाथों हाथ पर करे देंगे। ठीक सै बाबू, इसतै बढ़िया तो बातें कोनी ना किमे। ना, ठीक सै बेटा, जाए घेर का नहीं। ठीक है, हूँ तो बढ़िया। चौधरी ने बढ़िया बालक देख्या होगा। गलत रिश्ता तो करवावै ही कोनी। आ जाण दे अमीन नै आज। हाँ, ठीक है, 10 मिनट में आ जाऊँ। ठीक है तो, हैं? कार्ड भी छपवा दिए। माँ, माँ, बेरा नी कित मर गई। के हो रहा सै? क्यों म्या म्या लगा रही सै? के यो? कार्ड सै के? मन्नै थारे कहण पे जब रिश्ता करवा लिया तो कार्ड छपवाने जरूरी थे? अच्छा, रिश्ता होगा तो कार्ड भी छपेंगे, ब्याह भी करूंगी बेटा तेरा। तो माँ, सारी थारी कोन चालै, मेरी भी चालै किमे? बावली होगी के, तेरी चालेगी? छोरी की चाल्या करै, माँ बाप की चालेगी, अर ब्याह करांगे इब। तो रहणा तो मन्नै उस गेल है, ना कि तमने। जिंदगी तो मेरी है। फिर तेरी जिंदगी सै तो तू कहणा के चाहवै है? ब्याह करणा सै अर बैठ जा उरै, आ उरै नै। मैं कोन करूँ ब्याह। बात सुणे छोरी, कार्ड छपवा दिए अर रिश्तेदारियां में भी जा दिए हैं अर म्हारी बेइज्जती मत करवा दिए। माँ, मन्नै थारे तै कही तो थी कि मैं कर लूंगी ब्याह, मन्नै 1 साल का टेम तो दो, मेरी बीए तो कंप्लीट हो जाए कम तै कम, मैं पढ़ लिख के बन जाऊंगी तो कर लूंगी ब्याह। सुण बेटी, हमने भी कही थी उनतै अक भाई 1 साल का टेम दे दो, फिर उ छोरा की माँ घणी बीमार हो रही सै, इब हम करां के? उनने फिर या बात कह दी अक पेपर का टेम पै हम भेज देंगे। माँ, जाए पाछे कोई ना भेजे, फिर उनके और घणे वो हो जाएंगे कि ना जाणा, ना जाणा। इब तो मैं उरे हूँ, कम तै कम माँ, तू कर दे किमे। बेटा, इब के कर दूंगी? कार्ड छप लिए, रिश्तेदारियां जाण पाट गी, अर तेरा भाई, तेरा बाबू सामान लेण खातर जा रहे। इब तो बेटा तेरे पीले हाथ करणे सैं। अर सुण, या म्हारी उनकी बात होली, तेरे पेपर भी होंगे, तन्नै पढ़ावां भी गे, अर तेरी नौकरी की भी बात करेंगे। माँ, मन्नै थारे तै कही थी ना कि पहले एक बार मेरे तै कंफर्म कर लो, कम से कम मेरे भी तो जी है कि मेरी भी सुण लो, तुम अपणी अपणी चलाण लाग रहे। ए बेटी, ना तो तेरी चालै, ना मेरी चालै। तेरा बाप ने जो करणा है ना बेटा, वो करेगा, उनकी भी इज्जत होगी समाज में। पापा तै घणी तो आपकी चालै है, आप कर सको किमे ना किमे। इसमें मेरी कोई चालत कोनी बेटा, मेरी तो आड़े तक चालत सै, घी काढ़ दिया अर बिलो दिया अर बेच दिया, बस। माँ, किमे तो कर ले। बेटा, तू स्याणी सै ना, तू तेरे बाप की इज्जत नै देख लाडो, ठीक सै ना? रुस्या ना करै अर घणी रया रया ना करया करै। ब्याही थ्याही छोरी अर देखे सुथरी आ जावेगी मेरी लाडो का, खूब बढ़िया बढ़िया साड़ी सूट ल्याऊंगी। अर सुण, न्यू बता, तेरी टूम के बणवाऊं? बता, रोया ना करै लाडो। ना, ना, मेरी बेटी की देख घड़ी ल्याऊंगी, गुट्ठी बणवाऊंगी, अर देख मेरी चैन तन्नै पहरा दूंगी, ठीक सै? मान जा लाडो ना, अर बढ़िया बढ़िया मिठाई बणवाऊंगी, ठीक सै? माँ। हाँ। ना हो मेरे पे ब्याह। बावली बेटी, ना मत ना करै। छोरा नौकरी पर लाग रहा, और के चाहिए? अर सुथरा परिवार, अर देख तेरी सासू की खुशामद करेगी बेटा, उसके कर्मां तै तन्नै बहुत तो बढ़िया नौकरी मिलेगी, अच्छी पोस्ट पर चढ़ेगी बेटी तू। ठीक सै माँ, तू के किसे की मानेगी? तेरे तै इतनी बार हुई समझाती आने कि तू ना माने। हे, मेरा ब्याह करया जब तेरा नाना ने खूब बढ़िया ब्याह करया था, अर मैं तो राजी राजी हो के ना खूब गीत गाए अर नाची अर हंसू हंसू रही। अरे तू भी न्यू रै। तू तो गा लेगी गीत, फिर तो नाच भी लेगी। तू रे सबने नचा रही है। चल, आ जा। मान जाई बे। अठीली। देख, क्या बात है तुम्हारे? बाबू के कर रहे हो? अरे के करूँ हूँ? ये काम आओगे, इन्हें साफ करवा दूंगा एक बार तेरी के काम आओ भाई? इनमें रसगुल्ले ले आऊं बेटा। ले आए रसगुल्ले, अगले आप देंगे पीपे। और आप देंगे पीसे लाओगे, वो फ्री में पीपे थोड़ी देंगे तन्ने, अपने घर ना पड़े जब ये के काम आओगे भाई? बाबू, बाल्टी आवे प्लास्टिक की, वे न्यू कह के भेजा भाई, ये रसगुल्ले जिता के बाल्टी म्हारी उल्टी भेज दो, थारे रुपये जो बनेंगे ना, वे थारे दे देंगे। भाई न्यू कह रहे स्याणे आदमी, बाल्टी कोई टूट जाएगी, कोई फूट जाएगी, फिर वो पीसे जोड़ देंगे। जल टेंट वाला कब फूट गए और फूट गया तो पड़ देने न्यू कहता हूँ, हमने ना बेरा। इब अपने पीपे घर में चार पांच पड़े हैं। अच्छा। और किम्मे ना बिगड़े इनका। न्यू बता, हाँ। जे कुणसा का हाथ में लाग गए तो कैमण भी गई कटेगी। किमे हाथ में ना लागे भाई, सदा ए पीप्या में आए सै, इब वो बाल्टी चाल गई होंगी। किसी बात करण लाग रहा हम इन्हें? मन्ने तो बेरा ना टोक्या बिना रहे कोनी। बेरा ना अपना आप ने, बेरा ना मेरी जगह लाण लाग गया। बाप तू हो गया मेरा, मैं तेरा बेटा हो गया। बाबू, वा बात कोन्या। देख, छोड़ इन जिक्र, तो आपे कर दूं मैं। हाँ, बता। हलवाई ने कहा है। ठीक है। वो लाग जाएगा। हाँ। टेंट वाला सही दे दी है। हाँ। वो बोला, मैं आप टाइम बता दिए, वो उस टाइम लगाना है, मैं आप लगा दूँ। ठीक है, अरे रही सामान की बात, हाँ। लगन लेके जावांगे ना, ओड़े तै घलवा के ना, और सीधा पहुंचा देंगे। फर्नीचर वाला सारा वो? हाँ। अरे वो आजकल ये एलईडी पलेडी भाई के सारा सौदा कर दिया मैंने। हाँ, देखिए बेटा, छोरा नौकरी लाग रहा है, बढ़िया परिवार सै, और अपना एक बेटी है, कौन सी पांच सात सै। कोई दिक्कत ढंग तै करवाइए बेटा, कंजूसी ना करिए। किम्मे कोन्या, और बटेऊ की गुट्ठी बनवा दी है सोने की। अच्छा। हाँ, मेरे लिए वो मौसी की और मौसा की, मौसी की पजेब, हाँ। और मेरे लिए मौसा की गुट्ठी। चलो, बढ़िया करे बेटा, फिर तो मेरे कहने की जरूरत ही ना पड़ी। एक गुट्ठी मेरे लिए सुसरा की बनवाई सै, क्यों उसने रिश्ता करवाया सै। देख ले, अरे वो तो चौधरी है म्हारा, देण का हक बना है उसका, तो तुम उसकी अंगूठी बनवाओ सो यार। बाबू, वो बिचौला सै, ये समझा करो तुम। बढ़िया तो नहीं कह दिया बात है, मेरे बाप की बनवा दे एक अंगूठी। क्या ना कहो थी बाबू? एक बात बता दूं, चौधरी अंगूठी ले आओ कोनी, बेशक बिचौला बेशक सै, मन्ने बेरा है, वो तो किमे न किमे पल्ले तो लाग ही देगा। वो चाहे थामने उल्टी पहरा दो, मन्ने उस बात तै कोई मतलब कोनी। हाँ, ठीक, सामान सामान राख दे भाई, कोई बात नहीं। न्यू कह रहे छप्पन में गप्पन सही लाग जाए, कोई बात कोनी। सोना महंगा कितना हो रहा है बेटा, 90,000 रुपये तोला जा रहा है, कल अखबार में देखा था मैंने तो। फिर बतेरे कमावां सां, क्यां खातर कमावां सां, छोरी खातर है। ठीक सै बेटा, देख ले, और कपड़ा लत्ता सुथरा ले लिए, तेरी माँ ने कह दिए, न्यू पुराने जमाने की सूट साड़ी ना ठा लिए। आजकल छोरी जो है नए नए फैशन के देखे सै, और कुछ प्रीति ते बूझ ले बेटा, चाल बाजार में किमे लेना। प्रीति ने ले गया तो ले गया, क्यों कही थी उससे, बोले मैं आपे ले आऊंगा अपने हिसाब से। मेरी माँ ने दुकान बताया था, मैं जितना कपड़ा लेना है या दुकान रही, इस पर ले लियो अपने हिसाब में, पाछा आप कर दूंगा, थामने कोई चिंता कोनी। और दुकान वाला ने कहा था, भाई मैं आप कर दूं हिसाब तेरा। वो तो कोई बात ना, तेरा ताऊ पुराना लेन देन अपना वो कोनी। इन पीप्या ने दुआए दियो बेटा, 5 मिनट रहने दे। अच्छा, न्यू कहूं था, सतीश कानी जाग्या होगे थाम, क्यों वो जद मेरा ब्याह का रूस रहा सै। उसकी चिंता ना करे। हाँ। मन्ने मिले भी था एक दिन, न्यू बोला ताऊ मन्ने बेरा है छोरी का ब्याह धर दिया, मैं फिर तेरी बेबे कोन लागती, आधी बात करने लाग रहे सै। आइए बोले आऊंगा, कौन नाटे सै? बेरा कोन्या, मैं तो भाई, मेरा आगे तो देख लो, क्या था देख। मेरे तो जरा रूस क्यों उसने ले गए कोन्या बरात में। तो उस टाइम मजबूरी थी भाई, के करा, अगले ने आदमी थोड़े बुलाए थे, इसा टाइम था वो, ठीक सै, अगले नाराजी इतने दिन थोड़ी रह रहे। और छोरी के ब्याह में नाराज लेके के काढेगा भाई? अच्छा। लोग थूकेंगे उसने। न्यू बताओ, थारा कुर्ता पजामा लेना है कि पैंट बुशर्ट पहराओ हमने? मेरे पास तो चार जोड़ी पड़े सै, ये मन्ने कोनी और धर्मेंद्र बनना। सुन गया? ठीक सही है, बाप ही ढेर रहा करे। छोरी का ब्याह है, कोई तेरा लगन टीका थोड़ी आ रहा सै। ना बाबा, ठीक सै। अच्छा, सच्चे याद रहेगी। हाँ। छोरी के तीन टूम बनवा दिए। के के बनवा दिया? गुट्ठी सोना की तीन। हाँ। और पजेब चांदी की। अच्छा। और एक वो मंगलसूत्र तो आ गए। मंगलसूत्र अगले का हो गया रे, पागल। ओ बाबू, सुन ले। हाँ। मंगलसूत्र बरगा हो वो, मतलब चांदी का है। मैं तो सोच रहा हूँ सोना करवा दूं वो। भाई देख ले, तेरा ब्याह तो ने और पीसे जुगाड़ हो तो बाबू की तरफ से कोई ना कोनी, बस। ठीक, फिर दो करवा दिया। हाँ, पजेब होगी और चंद उसकी सोना की गुट्ठी होगी तीन। तेरी माँ की रियायत ले लिए, लुगाइयां काम सही हो, बोड़िया ने बूझ लिए, आप ही इतना टूम टाम में बेरा कोनी। हाँ, न्यू सै मंगलसूत्र तो भैया के ले ले आवा, तेरी बुढ़िया कोन लेके तब बनवा की। मैं सुनार ने साई दिया, अगले ने 2 दिन पहले मैं तन्ने टूम दे दूं, भड़क खत्म। आपा हो रे हन्नी फरामी। ठीक सै। और रही काम की बात, बतना ही कहा हूँ, मंदन वाली आया करे। हाँ। उनती कहा हूँ। हाँ। अरे यार दोस्त सै मेरे, वो बोले सारा काम आप करवा देंगे, तन्ने कोई चिंता लेने की जरूरत कोनी। हाँ, सच्ची रे, बर्तन ने तन्ने याद दुआए, छोरी के बर्तन कितने करे हैं भाई? 51 है। 51 बर्तन तो यार, कटोरी पटोरी जब भी हो जाएंगे 51 तो। कुकर हो कम से कम 101 तो करे बेटा। 51 बर्तन की है तो बता। फोन नहीं करना मन तो अगला कर देगा। बस, कम से कम आजकल वो सेट चल रहे हैं। मैं गया था नहीं क्या ब्याह में अपने संतोर के, हाँ, हाँ। वो देखा था, बोला, "भाई, यो सेट ले आओ, एक पूरा सेट आओ, डब्बा हा, उसमें सारा होता बढ़िया, बढ़िया।" बाबू, वो तो प्लास्टिक के आओ सै। प्लास्टिक क्यों? स्टील के थे भाई, प्लास्टिक वाले जो सस्ते आते हैं, वो थोड़े महंगे आओ सै। कोई बात ना, मैं फोन करके कह दूं भाई, 101 कर देगा। अरे, एक बार जूसर मशीन दी जरूर। उसमें सारा सामान सै, लिस्ट बना के दे रखी है अगले ने। बस ठीक सै तो। हाँ, लिस्ट धरी है घर वाली, देख लियो। मन्ने कल नू उलाहना नहीं मिल जाए, कोई चौधरी कह दे और उलाहना आ जाए, तेरी मौसी सै उसका कह दे कल नू का भाई, के छोरी नहीं दिया। तन्ने इतना भी उलाहना कोनी मिला है। बस ठीक सै। ठीक सै। ठीक सै। और बता, बस और कोई कमी रह गई तो मन्ने बता दे भाई, मैं वो पूरा कर दूंगा। एक गाम में नंदार सै ना अपनी, हाँ। उसमें देख ली सारी बही में, कोई आदमी रह नहीं जा बेटा, सुन गया? वो सुरता नाई ने बुला लिए, वो सारे दिया आनंद अन्ना फराम बस। सुरता नाई तो बीमार हो रहा, छोरे ने कह गया था। छोरे ने कह दी, कोई बात कोनी, सुरता बीमार। भाई, माफी दे दूंगा मन्ने। हाँ, नो भाई, म्हारे जितनी नंदार लिख के देवांगे ना, उनमें तो एक आदमी भी नहीं छोड़ना चाहिए। कदे कल उनको पाया नहीं, खेत में जा रहा था, तेरा काम सुनूंगा, ठीक सै? और कपड़े कपड़े तू संभाले ढंग के, मेरी के देख सै मेरे यार। बता। बापू मन्ने। बावली, देख, मेरे तो मैं काम में बिजी रहूंगा सारा दिन। काम में बिजी रहेगा ना, तो टीका लगन लेके जाओगा ना, मैं तो जाऊंगा, इतने बेरा है भाई। बढ़िया पैंट बुशर्ट। हाँ, और समूह लेके, किम्मे बिजली कोनी पड़े। सिमी सिमाई लिया है सारे भाई यहाँ से ही। लिया चल आई। चल, चल। खेत में भी जाके ना मैंने पूरी। हैं? खेत में भी जाके ना पूरी। खेत में जाइए और यो इंजन वाला काम करवा ले भाई, कितने दिन हो लिए हमने पड़े पड़े हैं भाई, हैं? ये ब्याह पाछे करवा लीजिए तो फिर ये पड़े रहने दो और इतना ले आऊंगा आराम भला ट्रैक्टर लेके, नहीं छोड़ के आऊंगा मिस्त्री के। ठीक सै। ब्याह पाछे ठा लियावांगे। चल, चल, हाँ, फिर चल, चल। ये पीपे हो जाए ठीक, किम्मे ना बेड़ा इनका। प्रियंका। ए, मंजू। के करे सै? ए, किम्मे नहीं, मैं तो थारे कानी आऊं थी। अच्छा, म्हारे कानी जाओ थी। चल जा फिर मेरी सासू घर ना, मैं तो बाड़ में जाके आऊं। ए, सासू के मन तो कोई फेट जा, उ छोरी खातर बतानी थी। अर ताई ते तो मन्ने कह भी रखी है पहले ही। किसकी छोरी? के बताओ तू? ए, के बताऊं सूं बेबे, थारी छोरी। हाँ, एक बार तो सुते खुड़का कर। हाँ? हाँ, वा थारी छोरी गलत चाल रही है बेबे, और टेम रहंदे संभाल लो। प्रियंका, के बोलण लाग रही है तू? ए, मैं तो ठीक बोलूं सूं, कल ना थमने और ना बोल दे, जब बताऊं सूं। ओ तेरा देवर भ्याणी जा रहा है, उसने देखी सै किसे छोरे गेल, ये फोन आया उसका, बोला जाके बता आ एक बार। बेबे, कोई कॉलेज में पढ़ने वाला होगा, न्यू बालका के धोरे बालक खड़ा हो जा करे है। आए। उसका यो मतलब कोनी किम्मे गलत मतलब काढ़ के खड़े हो जाओ थम ही। बेबे, हमने तो जो देख्या है वो बताया सै, और हम क्यों गलत मतलब काढ़ां थे? आज लग कोनी कही मन्ने, पहले एक दो बार देखी थी जब कही थी, इब मानो तो थारी मर्जी और ना मानो तो थारी मर्जी। इब आंखां देखी माखी खाओगे तो के किसे बस के सो? मेरे देवर ने बताई है तेरे ते? हाँ, तेरे देवर ने बताई सै, बताई तो भ्याणी जा रहा, उसका फोन आया है, बोल्या के भाज के घरां बता आ। फिर थारी छोरी, म्हारी छोरी बराबर बात। तेरे धोरे फोन करया, अक घर ने जाके बता आ, वो उड़ा साए ने दबड़का धमका के दो मारा थप्पड़ और घर ने ल्याओ रे। न्यू कहा करें, पड़ोसी तो पड़ोसी थपाएगा, और आपणे की तो न्यारी वा हुआ है। खामखाई में छोरी करे के इल्जाम ला दे। तू न्यू ज्ञान कर, मेरे देवर ने फोन करके न्यू कह दे, अक उनके ऊपर नजर रखे, और मैं घर क्यां ने कह के आऊँ हूँ जाके ना। ठीक सै, तौली कह आ, उसते तो मैं कह दूंगी। ठीक सै बेबे। तौले संभाल लियो। बात तो ठीक है यार। मेरे लिए तो मानना ही कोनी है आज बात। क्या हो गया? इतना भुंडा मुंह क्यां तै बना रही है? भुंडा मुंह ना बनाऊं तो और के करूंगी? मेरे घर के मन्ने टोंहदे होंगे, कितनी वार हो रही है, कित गई छोरी? तो इतनी घर की याद आवे है, तो आड़ै आई क्यों यार? आड़ै आई क्यों? तेरे खातर आई हूँ मैं। तो मेरे खातर आई ना, तो मैं तो तेरे गेली हूँ। और आप चाल पड़ांगे किते, नई दुनिया बसा लेंगे अपने प्यार की। यार, मन्ने डर लागे, कल ने किमे बात ना हो जा। कुछ ना होवे, तू बस हिम्मत रख। तू रोवे ना एक तो, चिंता ना करे। यार, चिंता तो अपने आप होवे है, कल ने किमे हो गया तो के करांगे आपां? घर के के करेंगे अपने? घर क्यां तै आपां बहुत दूर चले जावांगे अर न्यारे जाके रहवांगे, घर क्यां ने बेरा ही कोनी पाटे। आपां अपनी लाइफ में खुश रहवांगे, तू चिंता ना करे। ठीक है, जो तुम कहो सही कहो, बाकी आपां चालां कित के? मैंने बात कर रखी मेरे मामा के छोरे तै, वो बतावै था, न्यू कहता था, "थम कोई दिन होटल में रह लियो, उसका होटल है, उड़ै चाल पड़ांगे।" क्या है? कौन है यो? हो जा बाबू। तन्ने पूछूं मैं, क्या है यो? भाई, मैं इससे प्यार करूं। आमीन, बोला हो रहा है। प्यार करे? और तन्ने इसका ब्याह धर रखा हमने। और तन्ने शर्म नहीं आई? अंकल, हम एक दूसरे सच्चा प्यार करां हां। मतलब, माँ बाप, भाण भाई, यो सोच के बस इतना ही प्यार था हमारा। अरे इतनी समझाया करते इसने, कोई अकल कोनी आई तेरे। जा, जा। तन्ने थोड़ी सी भी चिंता ना। छोड़ दे, न्यू बता, म्हारे प्यार में किमे कमी रह गई थी? अक तेरे खातर हमने किमे कमी छोड़ी? तन्ने 10,000 मांगी, मन्ने 20,000 रुपये दिए। न्यू सोच के अक लाडली बाहण सै, के बेरा क्यां जरूरत पड़ जा। अर तोता की ढाल समझाई, फिर भी तेरै अकल ना आई। के बात है, इसे संस्कार दे रखे तेरे माँ बाप ने, हैं? बाबू। हाँ, के बाबू? चुप हो जा छोरी, मैं जान तै मार दूंगा। मेरे कान देख। मन्ने कोई हम ना एक दूसरे तै प्यार करां हां अर अलग कोनी हो सकदे। अच्छा, प्यार करां। चाहे हमने जान तै मार दो। अच्छा। हम आपका हाथ जोड़ूं, लेकिन हमने छोड़ दो, हमने हमारी जिंदगी जीण दो। प्रीति। माँ, रुक जा, रुक जा, रुक जा। के कहे है? देख, मेरी बात सुनो। रुक जा, स्याणी। आराम तै समझा। हाँ, आराम तै समझाऊंगा। मारा पिट्टी तै किमे कोनी होवे। थारी जिंदगी, मतलब, म्हारे जो सपने थे, मिल गए माटी में। ये भी या जिंदगी थारी होगी। प्रीति, लाडो, तू एक बात बता, तेरे भाई ने, तेरे बाबू ने, तेरी माँ ने किस चीज में कमी छोड़ दी थी, जो तन्ने यो दिखाण लाग रही है? भाई, किसी चीज में कमी ना छोड़ी, लेकिन मैं इस बिना कोन रह सकती। अच्छा, इनके बिना रह सके तू, हैं? अड़ै खड़ी हो जा तू। शर्म कोनी आंदी जमा भी तन्ने? भाई खड़ा है, बाप खड़ा है, हाथ के बोलण लाग रही तू? जो तू यो काम करेगी ना, तेरा बाबू जीते जी मर जाएगा। शर्म कोनी आंदी तन्ने, हैं? तन्ने यो अच्छा लागे है? मैंने हमेशा इनकी मानी, लेकिन इनने मेरी कदे ना मानी। के ना मानी तेरी? मैं मेरी करूंगी और मैंने इसे गेल ब्याह करना है, मैंने ना करना किसी और गेल ब्याह। ये तो मुंह फोड़ के कह देती तू। यो कलंक। तन्ने एक बार भी बताई, एक बार भी बताई के तन्ने? मैंने माँ ते बताई थी भाई। के बताई थी? अक मैं थारा मुंह काला करूंगी, हैं? या बताई थी के? प्रीति, किम्मे भी नहीं सोची तमने, तमने थारी थारी सोची सै, स्वार्थी। और वो भी इतनी, किसे कान तो देख ले रे। तेरे खातर मन्ने इस पै हाथ ठाया, तेरे लाड में। क्यों? मन्ने भूंडी लागै थी, अपने माँ बाप, भाई बहन छोड़ के मेरे घर नै आ री सै। क्यों? इसने अपनी भाण प्यारी लागी और अपनी बहू भी इसने धमकाई। ए बेटी, इब भी मान जा। न्यू बेरा होए ना, पैदा होंदे ही गूंठा दे देता मैं तेरे, अब मेरा काला मुंह करवाओगी। प्रीति, प्रीति। देख मेरी बात सुन, लाडो, किसे ने बेरा और किसे ने कोन बेरा, और अपने घर ने चल, सुथरी ढाल ब्याह कर देंगे तेरा। ना, मैं कोन जाऊँ इसके बिना, किते भी कोन जाऊँ मैं। आमीन। ठीक सै बाबू, बस हो गया फैसला। आमीन, के कहण लाग रहा है? भाई। एक मिनट रुक जा, प्रीति, तन्ने न्यू बेरा है ना, आधी तो फालतू रिश्तेदारी हम काट जा लिए, ठीक है? बेइज्जती करवाओगी तू इनकी, हैं? तू के चाहवे है, अक ये जीते जी मर जावे, हैं? मैं हाथ जोड़ू माँ, मन्ने जीण दे मेरी जिंदगी। बेटी, तू मेरी जिंदगी ना देख ले, तेरी माँ मर जाएगी, जब तू या कदम उठावेगी तो। ये फैसला तेरा हाथ में है, तन्ने परिवार चाहिए अक यो चाहिए। मैं राजवीर के लिए जाऊंगी। ये मेरी बात कान खोल सुन ले। मतलब? रुक जा स्याणी, चुप। उस घर के दरवाजे तेरे खातर हमेशा हमेशा के लिए बंद हो गए। तेरा रास्ता न्यारा और म्हारा रास्ता न्यारा। चुप! जा सूं काढ दिए तो म्हारा नाम के, आज तक तू मर गई और तेरे खातर हम मर गए। जा। तन्ने यो अच्छा लगे है ना, तो इसे गेल रह। काल ने कोई 19-20 होगी ना, तो उस घर कानी लखाइए भी ना, अक तन्ने कोई घर ना पा जाएगा। या बदनामी मैं सह लूंगा, कोई बात कोनी, रिश्तेदारी में तो किते न किते छोरी पा जाएगी, छोरा का तो ब्याह करवाऊंगा मैं। क्यों? जबान दे रखी, जबान के धन हो है। एक काम कर, पकड़ भी इसने ले जा। ना, ना, मैं ना जाऊं। जा। जाई बे। जा, हम तो यो दान और किसी ने दे देंगे, और फिर तू हमेशा के लिए कन्यादान करना हमने, कन्यादान करना है। और छोरी करनी है, कन्यादान कर दूंगा मैं। ना भाई। ना हो। तेरा रास्ता अलग और मेरा रास्ता मेरी है बेटा, अलग। लाड घणे लडाए। कोई बात कोनी, बालक है, गलती होगी। ना बेटा। कर दे माफ। ना, माफ नहीं करनी। प्रीति। म्हारे लिए आज तक खत्म सही है। बात सुन, ये दो दिन की चांदनी होया करे। पाछे रे। राहुल। पाछे किम्मे कोनी। किसने समझावै तू? अगले ने कह दी, मेरी जिंदगी जीण दो, इसकी जिंदगी खुल के जी। प्रीति, मैंने समझाई थी, मानी नहीं है। बस। कोई बात कोनी, हाथ हटा, माफी। हाथ हटा। इसका अपना कोई लागा देखा कोन्या। प्रीति, मेरा हाथ उठ जाएगा। चलो। ना बेटा, ना, मेरा हाथ मत लगावे। चल। तन्ने तो मेरा दूध ले जा दिया। चल माँ। प्रीति। चल बेटा। चल। इसी औलाद तै तो होणा ए ना होणा बेकार सै। चाल, किस खातर रोवै है? किस खातर रोवै है? प्रीति, तू रोवै ना। घर कानी पैर ना टेक दिए, मुंह करके भी ना सोचिए। तन्ने इब भी समझाऊं मैं, बस तेरे नाम का तेरा भाई मर गया आज तै। प्रीति, वो चले गए तो क्या हो गया? आप ही तो साथ में हां, मैं निभाऊंगा तेरा साथ। अर तू चिंता ना करे, तन्ने मैं खुश रखूंगा हमेशा। भाई, म्हारी पूरी टीम की तरफ से सब भाई देखण आळां नै राम राम। राम राम। भाई, स्टोरी आपने देख ली, ये स्टोरी किसी लागी, हमने कमेंट करके जरूर बताइयो। और न्यू भी बताइयो भाई, किस कलाकार का किरदार अच्छा था। और भाई, आजकल 99% यो काम हो रहे हैं, माँ बाप पाले हैं छोरी ने लाड कोडा तै भाई, आगे म्हारा नाम रोशन करेगी, लेकिन वा छोरी किसी का प्यार का चक्कर में आके अपणा माँ बाप का ठोकर मार दे। प्यार दो ही दिन का है, आगे उसने भी धोखा मिल सके है, लेकिन माँ बाप एक आस हो माँ बाप की, भाई बेटी दो घरां की इज्जत हो है, सब नै बेरा है, लेकिन वो पहलड़े घर की इज्जत खराब करके अर चली जा। अर भाई, जिसा काम प्रीति ने करया ना, उसा काम कोई भी मत करियो, इसा कदम मत उठाइयो कि जिससे आपने और आपके घर क्यां में परेशानी हो। तो इसा काम करो जिससे कि आपका भी नाम रोशन हो और आपके घर क्यां का भी रोशन हो। अर भाई, यो म्हारा एक किरदार था, इस स्टोरी ने अपने दिल पर ना ले जियो। Our new कहा करें, कलयुग की छोरी, या बात थी। और इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।